अस्सलाम वालेकुम एंड अ वेरी गुड मॉर्निंग नाज़रीन। पंहिंजी मॉर्निंग में तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद। मां आहियां उनसा शाह ऐं उमेद आहे तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदा, मज़े में हूंदा ऐं सुबुह जी चांहि जेका आहे उहा इंजॉय कंदा हूंदा। मूंसां गॾु मुंहिंजा आहिनि को होस्ट सजाद सुहाग। अस्सलाम वालेकुम सभिनी खे वेरी गुड मॉर्निंग पंहिंजी मॉर्निंग में। ऐं उमेद आहे तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदो, हैप्पी हूंदो। अॼु मंडे जो ॾींहुं आहे ऐं अॼु ॾाढा कम करणा हूंदा आहिनि माण्हुनि खे, ॾाढी प्लैनिंग्स हूंदियूं आहिनि, घणो कुझु सोचे वेठा हूंदा आहियूं त यार हफ़्ते जो पहिरियों ॾींहुं आहे, कहिड़ा कम रहियल आहिनि। ऐं हफ़्ते जे पहिरीं ॾींहं ते ॾाढी रश थींदी आहे ॿाहिरि ऑफिसिस में, बैंक्स में, रोड ते, जिथे किथे। इवन असांजे ज़हन में काफ़ी रश हूंदी आहे कमनि जी, त कहिड़ा कम पहिरियां करणा आहिनि। हलो मंडे ते त रश हूंदी आहे, पर इहो ॿुधायो कि वीकेंड तव्हांजो कीअं गुज़रियो? वीकेंड सुठो गुज़रियो। मूं ॿुधो आहे तव्हां मार्स हलिया विया वीकेंड ते? हा, ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई तव्हां। उहा इन करे ॻाल्हि तव्हां कई त असां वटि इंफॉर्मेशन जा जेके सोर्सिस आहिनि उहो तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जीअं असां ॻाल्हि पई कईसीं त मार्स, मां कल्ह मां थी आयुसि, मार्स जेको सयारो आहे कीअं थी आयुसि। असां वटि ऑप्शन्स आहिनि ॾाढा इंफॉर्मेशन जा। अॼुकल्ह ख़ासि तौर ते जेको यूट्यूब आहे न, इन ते असां ॾिसंदा आहियूं पंहिंजी पसंदि जा गाना, प्रोग्राम, सभु शयूं। उन में ॾाढो ज़बरदस्त ऑप्शन आहे लाइव स्ट्रीमिंग जो। त दुनिया में हींअर हिन वक़्तु छा पियो थिए, कहिड़नि शहरनि में, उन्हनि मशहूरु माॻनि ते जस्ट तव्हां क्लिक कयो, नालो लिखो ऐं उते हलिया वञो। इवन तव्हां जेकॾहिं सयारे में वञणु चाहियो था, स्पेस में वञणु चाहियो था, त उन में सिर्फ़ु लाइव स्पेस जो लिखिबो त सैटेलाइट्स कीअं कमु कनि पियूं, उनजो कीअं ज़मीन खे कीअं था ॾिसनि, ॿियनि सयारनि खे कीअं था ॾिसनि, गैलेक्सीज़ कीअं नज़र थियूं अचनि। लाइव सैटेलाइट जा जेके फुटेजिस लाइव असां ॾिसी सघूं था पंहिंजे मोबाइल स्क्रीन ते या टेलीविजन स्क्रीन ते, जेकॾहिं स्मार्ट टीवी आहे। सोशल मीडिया जो इहो ई फ़ाइदो आहे कि असां हिते वेही किथे किथे असां घुमी सघूं था, हर मुल्क में, स्पेस में, अलाए कहिड़ियूं शयूं एक्सप्लोर करे सघूं था, पंहिंजी नॉलेज में, पंहिंजी इंफॉर्मेशन में इज़ाफ़ो करे सघूं था। बिल्कुलु ईअं आहे। ऐं अॼु तव्हांखे असां ॿी गुड न्यूज़ इहा ॿुधाईंदा हलूं त अॼोको ॾींहुं भला तव्हांजो कीअं गुज़रंदो, हुन लाइ असां वटि उनसा शाह साहिबा मौजूदु आहिनि, जेके टैरो कार्ड रीडर आहिनि ऐं एस्ट्रोलॉजी सां। छाकाणि त कल्ह आउं मार्स घुमी आयुसि त हिननि चयो त का ॻाल्हि ई न आहे, मां त रोज़ु घुमंदी आहियां ऐं मार्स जूं ख़बरूं तव्हांखे मां ॿुधाईंदुसि, अॼु उते छा थींदो ऐं हिते छा थींदो। मार्स मां वेही मां अर्थ में मौजूदु माण्हुनि जो सिस्टम ॿुधाईंदुसि त उहो छा आहे, कीअं आहे। जी टैरो कार्ड्स पहिरीं त मां तव्हांखे थोरो शॉर्ट हिकिड़ो इन जो इंट्रो ॾियां कि टैरो कार्ड, एस्ट्रोलॉजी, जीअं हथु ॾिसंदा आहिनि, एस्ट्रोलॉजी, स्टार्स, प्लैनेट्स, त टैरो कार्ड्स में बि इहे सभु शयूं हूंदियूं आहिनि। ऐं आउं तव्हांखे ॿुधाईंदा, अॼु खां असां इहो सेगमेंट स्टार्ट पिया कयूं, इनशाला डेली इहो सेगमेंट हूंदो ऐं उन में तव्हांजा तमामु जेके स्टार्स आहिनि, ज़ोडिएक साइंस आहिनि, एरीज़ खां वठी पाइसिस ताईं जो ॿुधाईंदसि कि डेली तव्हांखे छा करणु घुरिजे ऐं तव्हांजी लाइफ में छा थींदो। त स्टार्ट त कयूं था एरीज़ सां। कार्ड्स मां शफल कयां थी। तव्हांजो स्टार छा आहे? मुंहिंजो पाइसिस आहे। पाइसिस आहे, यानी कि पाइसिस ऐं मुंहिंजो स्कॉर्पियो आहे। अच्छा, स्टार्स जी पाण में बि लॻंदी आहे, घटि लॻंदी आहे, उहो हूंदो आहे न, कंपैटिबिलिटी हूंदी आहे। नाज़रीन, तव्हां बि अगरि सवाल तव्हांखे करिणो हुजे त स्क्रीन ते असांजो नंबर शायदि स्टार्ट थी वियो हूंदो। असांजूं ॻाल्हियूं हुननि सां हलनि थियूं, रिश्ते जूं, पोइ तव्हां हुननि जो तव्हांजा इशूज़ आहिनि या तव्हांजो कोई स्टार जे बारे में तव्हां कुझु पुछणु चाहियो था त तव्हां कॉल करे सघो था ऐं टैरो कार्ड जे हिसाब सां मां तव्हांखे जवाबु ॾींदसि। एनीवेज़, एरीज़ लाइ जेको कार्ड आयो आहे, 6 ऑफ वॉन्ड्स जो कार्ड आहे, इहो बड़ी सक्सेस जो कार्ड हूंदो आहे, कामयाबी जो कार्ड हूंदो आहे। ऐं तव्हां कहिड़े बि शोबे सां ताल्लुक़ रखो था, पर तव्हांखे हीउ जेको ॾींहुं, जेको मंडे जो ॾींहुं आहे, 12 तारीख़ 12 अप्रैल आहे, त हुन जे हिसाब सां तव्हां जेको बि कमु शुरू कंदा या तव्हांजी सक्सेस, स्टेबिलिटी नज़र पई अचे, चाहे फाइनेंसिस हुजे, करियर हुजे, तव्हांजो बिज़नेस हुजे, हर शइ में अॼु तव्हांखे कामयाबी इंशाअल्लाह जो मिलंदी एरीज़ वारनि खे। एरीज़ खां पोइ नेक्स्ट आहे टॉरस आहे। टॉरस जे लाइ कार्ड जेको आहे द हर्मिट आहे। इहो थोरो सो सुस्त ऐं स्लो कार्ड हूंदो आहे, हिन जी एनर्जी इलाही स्लो हूंदी आहे, त थी सघे मुमताज़ टॉरस त मूंखे लॻे थो। अच्छा त हिननि जी जेका हर्मिट जी एनर्जी इलाही स्लो हूंदी आहे, त थी सघंदो टॉरस वारा जेके आहिनि अॼु थोरो लेज़ीनेस या सुस्त उन्हनि जी तबियत रहे या कमु करण जो दिलि न चाहे, पर तव्हांखे एक्टिव रहणो आहे। कार्ड जो इहो मतिलबु न आहे कि तव्हां
कार्ड अगरि चवे पियो की तव्हां सुस्तु ऐं तव्हांजो लेज़ी डे रहंदो, पर तव्हांखे उनजे ऑपोज़िट करिणो आहे, ठीकु आहे। टॉरस खां पोइ आहे जेमिनाई। जेमिनाई 3 ऑफ कप्स आयो आहे ऐं 3 ऑफ कप्स चए थो ख़ासि करे तव्हांजी लव लाइफ आहे, रिलेशनशिप जेको आहे अॼु इलाही बहितरीनु रहंदो, रोमांस, ऐं थी सघे थो तव्हां पंहिंजे पार्टनर सां किथे आउटिंग ते हलिया वञो, किथे शॉपिंग ते वञी सघो था पंहिंजे ॿारनि सां या पंहिंजे पार्टनर सां, ठीकु आहे। त अॼु जेका आहे पार्टनर सां ख़ुशी ऐं हैप्पीनेस नज़र पई अचे। अच्छा, जेमिनाई खां पोइ आहे कैंसर। कैंसर जे लाइ कार्ड आहे द एम्प्रेस जो। त अॼु जो ॾींहुं तव्हांजी ग्रोथ जो ॾींहुं आहे ऐं कुझु जेके फीमेल्स आहिनि थी सघे थो उन्हनि जे घर में को ॿार जी पैदाइश जो ॾींहुं थी सघे थो ऐं ख़ुशख़बरी बि अची सघे थी तव्हांजे घर में अॼु। अच्छा, कैंसर खां पोइ लियो आहे। लियो जे लाइ कार्ड आहे 8 ऑफ पेंटिकल्स जो। त तव्हांखे अॼु तव्हांजो जेको लियो वारनि जो ॾींहुं काफ़ी बिज़ी रहंदो, मसरूफ़ रहंदो, स्पेशली कम में तव्हांजो जेको फोकस सॼो आहे उहो कम में रहंदो। अच्छा, लियो खां पोइ आहे वर्गो। वर्गो लाइ कार्ड आहे नाइट ऑफ पेंटिकल्स जो ऐं इहा बि एनर्जी इलाही स्लो हूंदी आहे। इहो कार्ड चए थो तव्हांखे पंहिंजा जेके फाइनेंसिस आहिनि उहे तव्हांखे सही करण जी ज़रूरत आहे। तव्हां जेको एफर्ट्स करण जी ज़रूरत आहे उहा तव्हां एफर्ट नथा कयो, ठीकु आहे। अच्छा, वर्गो खां पोइ आहे लिब्रा। लिब्रा लाइ आहे 7 ऑफ पेंटिकल्स। थी सघे थो अॼु तव्हां कंहिंखे पैसा उधार न ॾिजो, छो त अगरि तव्हां कंहिंखे पैसा उधार ॾिना त तव्हांजा पैसा जेके आहिनि उहे फासी पवंदा, स्टक पैसा उहे बि फासी पवंदा आहिनि, भले उहो कहिड़ो बि स्टार हुजे ऐं उहो कहिड़ो बि स्टार घुरे, तव्हां पैसा ॾियो पोइ विसारे छॾियो त पैसा मोटणा पवंदा। अच्छा जी, लिब्रा पेज ऑफ पेंटिकल्स आहे। अॼु तव्हांखे का सुठी ख़ुशख़बरी मिलंदी, थी सघे थो पैसे जे मुतालिक़ या तव्हांजो को रिश्तो बि अची सघे थो, त का गुड न्यूज़ मूंखे नज़र पई अचे लिब्रा वारनि जी। लिब्रा खां पोइ आहे स्कॉर्पियो, मुंहिंजो स्टार 4 ऑफ पेंटिकल्स। अच्छा, तव्हांखे सेविंग करण जी ज़रूरत आहे। तव्हां पैसनि जी इलाही ख़र्च कयो था, तव्हां वटि पैसा अचनि था ऐं ओॾी महिल ई तव्हां उॾाए था छॾियो, त तव्हांखे इहो असांखे त नथो लॻे ईअं नथो लॻे। अच्छा, स्कॉर्पियो खां पोइ आहे सेजिटेरियस। ज़बरदस्त कार्ड आहे सेजिटेरियस वारनि द सन, यानी कि अॼु जो ॾींहुं ख़ुशियुनि जो ॾींहुं आहे। तव्हांजी पर्सनैलिटी इलाही जो अट्रैक्शन हूंदी, माण्हू तव्हांजे तरफ़ जेको अट्रैक्ट थींदा ऐं तव्हांजो इंजॉय कजो इहो ॾींहुं अॼु जो। अच्छा, स्कॉर्पियो सेजिटेरियस खां पोइ आहे कैप्रिकॉन ऐं कैप्रिकॉन लाइ 5 ऑफ सोर्ड। थी सघे थो अॼु तव्हांजो कंहिंसां झेड़ो थी वञे, त तव्हांखे कैप्रिकॉन वारा रुगो झेड़ो झेड़ो कंदा आहिनि। मूंखे असल में ये अर्थ हिननि जो एलिमेंट हूंदो आहे ऐं इहे ज़िदी बि हूंदा आहिनि। अगरि बहस कंदा आहिनि या का ज़िद हिननि जे दिमाग़ में अची वञे त बसि उन ते ई अटकी पवंदा आहिनि। कैप्रिकॉन खां पोइ आहे एक्वेरियस, हैंगमैन। ऐं हैंगमैन थी सघे थो इहो ई आहे कि तव्हां का कंहिं मुश्किल में फासी सघो था, का प्रॉब्लम में फासी सघो था, पोइ तव्हांखे थोरो सो केयरफुल। अगरि अॼु तव्हांखे ट्रैवल करण जो को इरादो आहे त प्लीज़ अॼु को ट्रैवल न कजो। अच्छा, बसि एक्वेरियस खां पोइ काफ़ी बस सही है। पाइसिस मां हिते ॾिसी थो वठां। अच्छा, कार्ड थोरो एॾो ख़ासि न आहे। 10 ऑफ वॉन्ड्स जो कार्ड आहे। हिकिड़ो त तव्हां इलाही बिज़ी हूंदा, अॼु डे तव्हांजो इलाही मसरूफ़ रहंदो ऐं घर जूं ज़िमेदारियूं बि, ऑफिस जूं ज़िमेदारियूं बि ऐं काफ़ी सारियूं कमिटमेंट्स नज़र पियो अचनि अॼु। त तव्हांजे थी सघे थो ख़बर पई, हा, मथे में सूर थी सघे थो, बर्डन फील थी सघे थो, फ्रस्ट्रेशन थी सघे थी कि छा आहे यार, मुंहिंजी ज़िंदगी एतिरी बिज़ी ऐं मसरूफ़ छो आहे। बस मां नथो कयां एॾो मसरूफ़, सुबुह सुबुह खां मसरूफ़। जी दोस्तों, पर ही पंहिंजी रूटीन लाइफ खे माण्हू ज़हन में रखे, ही उहो इल्मु आहे जेको मुख़्तलिफ़ तव्हांखे गाइडेंस आहे। बिल्कुलु आहे। इन सां गॾोगॾु तव्हां माशाल्लाह कुझु दुआऊं बि ॿुधाईंदा आहियो माण्हुनि खे, त भई अगरि को अहिड़ो इशू आहे त तव्हां हिन जो विर्द कयो या ही ॻाल्हि पढ़ो, त अगरि जेका बि शइ हुन में आसानी थींदी, या अगरि अॼु ॾींहुं कोई तव्हांजे कास्ट जे हिसाब सां को सही न आहे त पोइ तव्हांखे अलाह सां पंहिंजो रहम कंदो। त उहो तव्हां कॉल्स जे ज़रिए तव्हां पुछी सघो था। अगरि तव्हांजो को पर्सनल इशू आहे त उन जे बारे में तव्हां डिस्कस करे सघो था। पोइ मां तव्हांखे टिप बि ॾींदसि, रेमेडी बि इनशाला। सुभाणे खां को अहिड़ो सिलसिलो शुरू कंदासीं कि हिकिड़ी टिप मां ऐड कंदसि पंहिंजे हुन में। ज़बरदस्त। अच्छा, प्रोग्राम सां जीअं असां स्टार्ट कयोसीं,
मुंहिंजे सॼे ज़हन खे डाइवर्ट करे छॾियो उन पासे ॾांहुं जॾहिं कल्ह मार्च मां कल्ह थी आयुसि त दोस्तो सची ॻाल्हि आहे त असां वटि इंफॉर्मेशन जा एतिरा ज़रिया आहिनि जेकॾहिं असां पंहिंजे गैजेट्स खे सही इस्तेमालु कयूं पंहिंजे दिमाग़ खे सही इस्तेमालु कयूं उहे किताब हुजनि ॾांहं जूं ॻाल्हियूं हुजनि टेलीविजन चैनल्स ते ईंदड़ मालूमाती प्रोग्राम्स हुजनि या पंहिंजो पाण खे एंटरटेन करणु हुजे म्यूज़िक हुजे इंफॉर्मेटिव प्रोग्राम्स हुजनि असांजा हाणे जीअं रमज़ान शरीफ़ अचे पियो त दीनी जेके मसइला मसाइल आहिनि जिन जे बारे में असांखे ॼाणण जी ज़रूरत आहे सभु शइ मौजूदु आहे असांखे चङी तरह सम्झण जी ज़रूरत आहे कल्ह मां जीअं ॻाल्हि कई त कल्ह 4 ॾींहं खां वठी जीअं तव्हां वीकेंड जी ॻाल्हि कई मूंसां त मां पंहिंजो पूरो वीकेंड तक़रीबन पंहिंजे सोशल मीडिया मां मुराद त यूट्यूब ते मुख़्तलिफ़ शहर घुमिया दुनिया जा उते अॼुकल्ह एॾो बहितरीनु ऑप्शन आहे त जॾहिं माण्हू बोर थिए त असां पंहिंजे मोबाइल में वञी सघूं था ऐं असां पंहिंजे टेलीविजन स्क्रीन ते ॾिसी सघूं था त दुनिया में कहिड़ा मुल्क उन में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं आहिनि घुमण जे लाइ खाइण जे लाइ करंसी छा आहे उते माण्हू कीअं था वञनि पहिरियां उहे रिकॉर्डिड प्रोग्राम्स मौजूदु आहिनि इंफॉर्मेशन जे हवाले सां ऐं अॼुकल्ह त वरी घणनि माण्हुनि पंहिंजा लाइव जेके असां वटि जेके CCTV कैमरास लॻल हूंदा आहिनि जेके असांजा रोडनि ते घरनि में इवन उन्हनि CCTV कैमरास खे बि यूट्यूब ते लाइव रखे छॾियो आहे ऐं ओपन करे छॾियो आहे ताकी केर बि दुनिया मां ॾिसणु चाहे पियो उन मां हिकु त उनखे अर्निंग थिए थी इंफॉर्मेशन जो चवण जो ॿुधाइण जो मुंहिंजो मक़सदु इहो बि आहे त जीअं असांजा शहर आहिनि असां वटि मौक़िया आहिनि दुनिया जहान ॿाहिरि रहे थी पर जेकॾहिं असां हुनखे लाइव स्ट्रीमिंग ते रखे सघूं केरु किथां बि ॾिसी सघे थो पर यूट्यूब ते अगरि उन जा मिनट्स चार्ज थियनि था त यूट्यूब पे करे थो जेतिरा जेतिरा घणा व्यूज़ थींदा पाकिस्तान जो इलाही घटि रेट आहे यूट्यूब जे हवाले सां रेट पाकिस्तान जो तमामु घटि पाण बि 2 चैनल्स आहिनि यूट्यूब जा पर पाकिस्तान खे अलाए छो हुननि एतिरो डाउन करे छॾियो आहे रेट्स जे हिसाब असां वटि बेसिकली पॉपुलेशन घणी आहे ऐं इन करे टैलेंटेड इलाही आहिनि टैलेंटेड ॾाढा आहिनि टैलेंटेड तमामु घणा आहिनि त पोइ इन करे चवंदा यार इहे सॼा पैसा अगरि असां हिननि खे ॾेई छॾियासीं त बाक़ी ॿियनि खे छा ॾींदासीं त ऐं असां वटि त वरी माशाल्लाह हिकिड़े घर में माशाल्लाह 20 चैनल्स आहिनि न मतिलबु हर माण्हू जा जीअं तव्हांजा माशाल्लाह ॿ वरी ईअं 4 5 5 8 चैनल बि आहिनि त इन करे बहरहाल शेयरिंग थिए थी पर व्यूज़ अचनि था पॉज़िटिव साइन इज़ की असां वटि व्यूज़ ठीकु ठाक अचनि था विदिन मिनट्स अचनि था पर जेकॾहिं सोशल मीडिया ते अगरि पैसा कमाइण जी ॻाल्हि कजे त असां उन्हनि पंहिंजी भेनरुनि खे ऐं उहे घर में रहंदड़ जेके कुझु काफ़ी असांजा ज़हन असांजूं भेनरूं माइरूं भाउर या टैलेंटेड माण्हू चवंदा आहिनि त यार घर में वेही करे छा कयां कोविड आहे वर्क फ्रॉम होम आहे त कीअं कजे त सची ॿुधायां त तव्हां फेसबुक ते ॾिसो या पाण ॾिसूं सोशल मीडिया ते छा कंदा आहिनि त मामूली ॻाल्हि ते ॾेखारींदा त हाणे तव्हां उन्हनि जा व्यूज़ मां इन करे थो ॻाल्हि कयां त जॾहिं मां व्यूज़ में वियो आहियां त मिलियंस में व्यूज़ आहिनि उन जा ॿिली वेठी आहे कंहिं ताड़ में हाणे माण्हू चए ॿिली छा कंदी हूंदी ॿिली वेठी आहे ॿिली वेठी आहे ॿिली वेठी आहे ॿिली वेठी आहे ॿी ॿिली सां अची वेठे थी वीडियो ख़तमु माण्हू रुॻो इंतज़ार में आहिनि त या ॿिली कंदी छा आख़िर हीअं ॾिसे छो थी करे पर जेको सस्पेंस क्यूरोसिटी आहे तीअं सिर्फ़ु ॿिली जी ॻाल्हि न आहे तीअं मुख़्तलिफ़ सुठी ॻाल्हि आहे कि माण्हुनि खे पंहिंजे टैलेंट जो मुज़ाहिरो करण जो मौक़ो मिले पियो ऐं वधि में ट्रैफिक ख़बर किथे आहे जितां ॿार अर्न कंदा उहो ॿारनि जा सेगमेंट्स असां वटि अगरि माउ पीउ बिज़ी आहे पंहिंजनि में त ॿारनि खे यूट्यूब ॾेई छॾींदा आहिनि या मोबाइल ॾेई छॾींदा आहिनि पोइ ॿार उतां पंहिंजे राइम्स में या पंहिंजे वीडियोज़ में कार्टून्स में हिन में त हींअर वधि में जेको ख़र्चु कयो पियो वञे जिते लाइ पैसा ख़र्चु कया पिया वञनि उहा एनिमेशन्स हुजे या ॿारनि जा रांदीकनि जी डिटेल हुजे त उन कॉन्टेंट ते तमामु घणो ख़र्चु कयो पियो वञे छाकाणि त उनजी जेका व्यूअरशिप आहे उहा मिलियंस में हली थी वञे ऐं फ़ौरन ॿार खे त सॼो कुझु नज़र अचे ऐं अगरि मिनट्स किरनि था त उन्हनि जो फ़ाइदो आहे त बेसिकली इहे कुझु अर्निंग जा सेगमेंट्स हुया जेके तव्हां सां डिस्कस करण जी कोशिशि पियो कईसीं त घर में वेही करे बि माण्हू कहिड़े तरीक़े सां कुझु पैसा या पंहिंजा अकाउंट या पंहिंजी इंफॉर्मेशन शेयर करे सघे थो ॻोल्हे सघे थो ऐं लाइक माइंडेड दोस्त या ग्रुप्स मिली वञनि था जंहिंमें डिस्कशन्स थियनि थियूं लाइव रखियूं वञनि थियूं ऐं दुनिया उनखे ॾिसे थी त मुख़्तलिफ़ तरीक़ा आहिनि सिर्फ़ु असां वटि ईअं न आहे त मूंखे बिजली जो कमु अचे थो नथो अचे इहो ॻाल्हि आहे कि हर शइ खे तव्हां कहिड़े तरीक़े सां यूज़ पिया कयो ठीकु आहे पॉज़िटिव वे में या नेगेटिव वे में ॿई शयूं हूंदियूं आहिनि कुझु माण्हू बि नेगेटिव वे में हिनखे यूज़ था कनि
ऐं इन जूं केॾियूं बुरायूं था कनि की इहा शइ एतिरी सोशल मीडिया एतिरी ज़्यादा फैलिजी वई आहे की उन सां जेको आहे असांजे सोसाइटी में इन जो ख़राबु इफेक्ट पियो पवे। पर तव्हां ॾिसो की इन जी पॉज़िटिव वेज़ बि आहिनि। बिल्कुलु अगरि तव्हां उनखे सुठे अंदाज़ में तव्हां इस्तेमालु करो, तव्हां पंहिंजो टैलेंट बि तव्हां ऐं घर में जेके कुझु फीमेल्स आहिनि जेके ॿाहिरि नथियूं निकिरी सघनि, या अॼुकल्ह जेको दौरु आहे कोविड जो स्पेशली, उन में तव्हां घर वेठे कुकिंग जा सेगमेंट्स रखी सघो था। तव्हांजे घर में को इंटीरियर डिज़ाइनिंग आहे, कुझु बि तव्हां का बि एक्टिविटी करे तव्हां पंहिंजा चैनल्स खोले सघो था। ॿियनि खे बि फ़ाइदो थींदो, तव्हांखे बि फ़ाइदो थींदो। ऑनलाइन बिज़नेसिस जी ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। मूंखे काई यार कने का, छाकाणि त असांजी ॾाढी सुठी भेण अक्सर असांखे कॉल कंदी रहंदी आहे, अदी शाज़िया फ्रॉम हाला। उनजे ऐं कुझु स्टेटस पे ॾिठो त उहो माशाल्लाह जा कपिड़नि जा उन में लॻा पिया हुया, त मां मतिलबु पुछण जी कोशिशि कई, तॾहिं ॿुधायो त दादा हे ऑनलाइन स्टेटस जेके खपनि था ॾिसनि था ऐं ऑर्डर कनि था। त मूंखे ॾाढो सुठो लॻो, बहितरीनु। मतिलबु इहो आहे पंहिंजे वक़्त खे, पंहिंजे टैलेंट खे, इन्हनि शयुनि खे आराम सां, ऐं छा आहे रुगो फ़ोटाज़ रखिणा आहिनि उन्हनि प्रोडक्ट्स जा। तव्हांखे लाज़मी स्टॉक हुजे, थी वियो तव्हांजी पंहिंजी हिकिड़ी या असांजी पंहिंजी कंहिंजी बि हिकिड़ी पंहिंजी सर्किल आहे दोस्तनि जी, मां पाण यूज़ कंदी आहियां, ऑर्डर कंदी आहियां ऑनलाइन। कॉस्मेटिक्स आहिनि या ड्रेसिस आहिनि या ॿियूं जेके रोज़मर्रा जूं घर जूं शयूं आहिनि उन्हनि खे बि। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे की जेके माण्हू एतिरा घर कुझु अहिड़ियूं मूं वटि माण्हू ईंदा आहिनि जेके टैरो में क्लाइंट्स कुझु अहिड़ा ईंदा आहिनि जेके मायूं हर वक़्तु इमोशनल डिस्टर्बेंस, एंज़ाइटी, डिप्रेशन जूं पेशेंट हूंदियूं आहिनि। चवंदियूं आहिनि असां छा कयूं, मशवरा कंदियूं आहिनि। पर आउं चवां थी एतिरो कमु आहे, कुझु बि तव्हां स्टार्ट करे सघो था। यूट्यूब चैनल ते ऑनलाइन बिज़नेस तव्हां स्टार्ट घर वेठे काफ़ी कुझु करे सघो था। न यकीनन इन ॻाल्हि खे अञा अॻियां वधायूं त जीअं तव्हां ॻाल्हि कई सवेर, त अगरि तव्हां सुठा शेफ आहियो, अगरि तव्हां का सुठी सिलाई कढ़ाई करे था वञो, जेकॾहिं हिकिड़ो उहो टैलेंट बि आहे जेको माण्हू पंहिंजी ख़ासि स्किल आहे जेका ॿियनि खे ॿुधाइणु चाहे थो, त उहो बि ऑनलाइन अॼुकल्ह त काफ़ी असां वटि आहिनि, जेके फेसबुक हुजे या ॿिया प्लेटफॉर्म्स आहिनि, इंस्टाग्राम आहे, व्हाट्सएप ते ग्रुप्स आहिनि, यूट्यूब ते आहिनि, काफ़ी उहो बहितरु थी सघे थो। बहरहाल अॼु तव्हां असांखे ॿुधायो त जेको अगरि जेको सुस्तु आहे कार्ड, ठीकु आहे, जीअं ॿुधायो उनखे एक्टिव रहण लाइ छा करणु खपे? सुस्तु आहे, तव्हां पंहिंजे पाण खे एक्टिव, तव्हांजी जेका एनर्जी अगरि एतिरी स्लो आहे, लो आहे, त उनखे तव्हां एक्टिव करो। तव्हांजो मूड न बि आहे पर पंहिंजे पाण खे तव्हां मोटिवेट करो। त ख़ैर नाज़रीन, ब्रेक जो टाइम थी वियो आहे ऐं ब्रेक खां पोइ अचूं था ऐं वरी जॉइन कयूं था। कुझु महिमान आहिनि, असांजी शेफ़ बि ईंदी। वेलकम बैक नाज़रीन। हाणे हलूं था पंहिंजे किचन वारे सेगमेंट ऐं ॾिसूं था की शेफ़ नसीम जेका आहे छा कहिड़ी रेसिपी तव्हां शेयर पिया कयो नाज़रीन सां। चिकन महारानी। अच्छा, पोइ महाराजा किथे आहे? ॿई हुअणु घुरिजनि न। महाराजा हूंदो, सही आहे। इंग्रेडिएंट्स शेयर करो। तव्हां माइक ओके आहे? हा, अचो हाणे ॻाल्हायो। जी जी। 8 किलो चिकन, 4 चम्मच मिल्क पाउडर, अगर मिल्क पाउडर ना है तो फ्रेश खीर भी यूज़ करे सघो था। ॾही आहे 4 चम्मच, 1 चम्मच कुटियल मिर्चूं, 1 चम्मच पिसियल मिर्चूं, लूणु हस्बे ज़ाइका, काजू आहिनि, तिल आहिनि, दाणा आहिनि सुका, सौंफ, अदरक लहसुन जो पेस्ट, कसूरी मेथी, ॿियो हिन में ज़ीरो, ॿियो इहा असां वटि स्पाइसी मसालो, 2 पता हिन जा तेज़पत्ता, कमालपट तेज़पत्ता, दालचीनी, जवात्री, ॿियो नंढा फोटा, इहे आहिनि 5 लौंग। असां हिननि खे रोस्टेड कंदासीं ड्राई स्पाइसी मसाले खे, पोइ असां मिक्स कंदासीं ॾही में। पहिरियों प्रोसेस असांजो इहो आहे। मैरिनेट थींदो या छा? न, मैरिनेट ॾही में मिक्स करे। अच्छा। ऐं काजू, तिल, दाणा, सौंफ, ज़ीरो, मेथी, मिर्च,
इहो मिक्स करे पोइ रोस्टेड कंदासीं, मतिलबु थोरो गरम करे पोइ ग्राइंड कंदासीं। पोइ वरी तव्हां हा, पोइ हिन में मिक्स कंदासीं ॾही में। पोइ असांजो प्रोसेस थींदो चिकन वारो। पोइ ऑयल विझंदासीं 4 चम्मच, हिकिड़ो बसर, पोइ असां चिकन, पोइ जेको ही मिक्सचर हूंदो पोइ बाद में असां एंड में मिक्स कंदासीं। सही आहे। स्टार्ट कयो तव्हां स्टार्ट कयो, असां हलूं था महिमान सां मुलाक़ात कयूं। ऐं अॼु ख़ासि तौर ते अॼु असांजे जेको प्रोग्राम जो को नंढो टॉपिक आहे हुन ते असां ॻाल्हाइण लाइ असां पंहिंजे महिमान सां त डिस्कस कंदासीं, पर ख़ासि तौर ते मां ॿुधाईंदो हलां त कुझु ॾींहंनि खां हिकु दफ़ो ॿीहर बाहि भड़के पई ॿरे पई, उहा आहे असांजे मुख़्तलिफ़ सिंध जे मुख़्तलिफ़ हिसनि में ख़ासि तौर ते ही जेके क़बाइली जहिड़ा थियनि था, ज़ातियुनि जे विच में जहिड़ा थियनि था, नंढियुनि नंढियुनि ॻाल्हियुनि जे करे जहिड़ा थियनि था, ऐं पोइ उहे वॾा वण थी वञनि था। ऐं तेसि ताईं जेसि ताईं उहे वॾा मसइला नथा थियनि तेसि ताईं माफ़ु कजो गवर्नमेंट ऐं इदारा असांजा ख़ामोश आहिनि। इन ते ॻाल्हाइण जी सख़्तु ज़रूरत आहे, छाकाणि त हाणे रिसेंटली असां ॾिठो आहे त काफ़ी अहिड़ा जेके असांजा क़बाइली जहिड़ा थिया आहिनि जंहिंमें इंसानी जानियूं ज़ाया थियूं आहिनि। इहो ॾाढो ॾुखोईंदड़ अमल आहे। पोइ बाद में ठा बि थींदा, ॾंड बि पवंदा, पर बाद में थींदा। गवर्नमेंट या गवर्नमेंट रिट जेका आहे सा बाद में जाॻंदी। त इन ते ॻाल्हाइण लाइ असां सां गॾु हींअर असां वटि महिमान मौजूदु आहिनि। अदा इक़बाल अहमद ॾेथो, पाण मेंबर आहिनि सिंध नेशनल कमीशन ऑन द राइट्स ऑफ चाइल्ड गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान जा। भलीकार, कहिड़ो हाल आहे इक़बाल भाउ? ठीकु आहे, मज़े में? अक्सर तव्हां सां कचहरी त थींदी रहंदी आहे, मुख़्तलिफ़ सेशन्स में, मुख़्तलिफ़ ट्रेनिंग्स में तव्हां कराईंदा रहंदा आहियो, या सोशल मीडिया ते तव्हांजूं एक्टिविटीज़ नज़र ईंदियूं रहंदियूं आहिनि। हीअ भला अॼुकल्ह जेको वरी बाहि ॿरे पई, छा चवंदो? सजाद ॾिसो, ही जेको क़बाइली जहिड़ा आहिनि जी, बुनियादी तौर ते हिननि जे जेके काज़िज़ आहिनि, जेके सबबनि खे जेसिताईं असां हल न कंदासीं तेसिताईं हिन जो सॉल्यूशन परमानेंट न आहे। असां अक्सर करे गवर्नमेंट जा पॉलिसी मेकर्स हुजनि या पार्लियामेंट में वेठल माण्हू हुजनि या सिविल सोसाइटी हुजे, असां वटि हिकिड़ो ट्रेंड थींदो आहे त जॾहिं बि क़बीलाई जहिड़ा थींदा आहिनि त पोइ असां मेड़ मिंथ काफ़िलो कंदासीं। ऐं हाणे त मां ॾिठो आहे त उन बैंड वैगन में नेशनलिस्ट पार्टीज़ बि अचनि थियूं ऐं काफ़ी समाजी पार्टीज़ बि उन बैंड वैगन ते चढ़ी वेहनि थियूं। इन शइ खे नथा रियलाइज़ कनि त ॾिसो, जॾहिं बि को हिकु फ़र्द जो क़तल थिए थो, हिकु इंडिविजुअल क़तल थिए थो ऐं हिकु इंडिविजुअल उनखे क़तल करे थो, त इहो इंडिविजुअल रेस्पॉन्सिबिलिटी आहे। हाणे जेसिताईं उन फ़र्द वाहिद खे उन जुर्म जी सज़ा न मिलंदी ऐं जंहिंजो फ़र्द वाहिद जंहिंजे घर जो विक्टिम थियो आहे उनखे उन्हनि जी राइट टू रेमेडी न मिलंदी, पोइ असां छा था कयूं, फ़ैसिलनि में अक्सर करे 8 हेॾा 8 होॾा माइनस कयूं था, बाक़ी ॿिनि जो मुआवज़ो ॾियूं था। उन ते बि ईंदासीं त उहो छो थो काज़ थिए, पर मेन प्रॉब्लम इहो आहे त जेसिताईं फ़र्द वाहिद जी जेको क्रिमिनल एक्ट आहे उनखे उन क्रिमिनल एक्ट जी जेका सज़ा आहे जॾहिं नथी ॾिनी वञे, हिकिड़ी इम्प्यूनिटी थी अचे, पोइ फ़ैसिले में उनखे लेजिटमाइज़ कयो वञे थो। ऐं इहा शइ हिकिड़ी टेम्परेट, तव्हां ॾिसो शिकारपुर जे कॉन्टेक्स्ट में महर जतोई जो जहिड़ो हुयो 1984 खां शुरू थियो। मारफाणी तेगाणी हुजे, ईसाणी कंबराणी हुजे, या इवन जेकबाबाद में जेके गड़ी खैरे में जेके मुख़्तलिफ़ सब कास्ट आहिनि जखराणियुनि जूं, या हाणे जेको कल्ह ट्रेनियूं जेको कटोर जलबाणियुनि जो ठीकु आहे, हिन खां अॻु में शिकारपुर में केर जेहा हुया, काफ़ी जेके बि जहिड़ा हुआ। उन में मुंहिंजी जॾहिं हिकिड़ी थीसिस हुई, मां जॾहिं लंडन स्कूल ऑफ इकनॉमिक्स में MSc इन ह्यूमन राइट्स कई, त मां इन्हनि टिनि नोशन्स खे चैलेंज कयो हुयो त क़बीलाई जहिड़ा जेको आम चयो वेंदो आहे त उहो जल्दी जेको जिरगो आहे उहो एक्सपीडिशियस आहे, जल्दी आहे, जेको जिरगो आहे जेको ॿिनि धुरनि खे खीर खंड करे थो। मूं इन्हनि ॿिन्हिनि नोशन्स खे चैलेंज कयो हुयो विथ एविडेंस सां, त हल असांजो इहो ई आहे त जेसिताईं इंडिविजुअल खे सज़ा न मिलंदी तेसिताईं इन्हनि जो शइ थींदो। ॿियो रेवेन्यू जो प्रॉब्लम्स आहिनि, ही सिर्फ़ पुलिस जो मैटर न आहे। हा, ज़मीननि ते कब्ज़ा हुजे, कागज़ात जो दुरुस्त न हुजणु हुजे, या इवन असां इहो बि ॾिठो आहे इक़बाल भाउ त जॾहिं बि फ़सुलु पची रास थींदो आहे त को न को जहिड़ो थींदो, का न का ॻाल्हि थींदी। अच्छा, निसार खोखर साहब बि आहिनि, टाइम न्यूज़ जा रिपोर्टर, लाइव ईंदा। अदा निसार खोखर असांजा सीनियर जर्नलिस्ट आहिनि ऐं लाड़काणो मां ॾिसनि पिया शयुनि खे ऐं तमामु गहरी नज़र अथनि। वॾे वक़्त खां हिन इशू खे पाण कैटर कंदा था अचनि। भलीकार अदा निसार, कहिड़ो हाल आहे? ठीकु आहियो? बिल्कुलु ठीकु, सजा तव्हां ठीकु आहियो?
मां बिल्कुलु ठीकु ठाक आहियां। अदा इक़बाल ॾिठो असां सां गॾु मौजूदु आहे, उन सां शाह साहिबा बि असां सां गॾु मौजूदु आहे। आउं बि तव्हांखे भली कार चवां थो, छा चवंदो हिन मैटर ते निसार भाउ? ॾिसो, मूं इक़बाल ॻाल्हि ॿुधी पए तव्हांजी बि। बुनियादी तौर ते असां वटि आउं सम्झां थो इहो मसइलो जेको आहे उहो आहे जहालत जो, ऐं ॿियो आहे वॾेर के यानी जागीरदारी सिस्टम में भोतार के राज जो। इहे जेके इन मसइला आहिनि, ऐं टियों उन में असां इहो जेकॾहिं इंक्लूड करियूं उहो आहे पुलिस जी इनएफिशिएंसी। यानी पुलिस पंहिंजे ते अचे, तव्हां ॾिसो न त चवंदा आहिनि बाबा कानून छा थो चए, हीअ थो चए, त पुलिस सॼो ॾींहुं हाफ फ्राए फुल फ्राए त कंदी थी वठे न। पुलिस इन मामले में सीरियस इन जे करे बि न थींदी आहे त ॿिनि धुरियुनि जो जहिड़ो आहे, हू चवंदा आहिनि बाबा पंहिंजे पाण में विड़ी मिरंदा, हिक ॿिए सां भली पिया विढ़नि, ठीकु आहे। ऐं हाणे में इहो कटोर जलबाणी जो त ॾिसो त मासूम ॿारड़ा नंढड़ा गुलनि जहिड़ा ॿारड़ा, उहे उन्हनि जी कहिड़ी दुश्मनी थी सघे थी कंहिंसां सॼा त। हिकिड़ो मासूम ॿार आहे, उनजो सिर्फ़ु इहो ई ॾोह आहे न त उहो इन ज़ात जो आहे बसि, ऐं ज़ात जे करे उन खां एतिरो जेको सो केस कयो वञे जो हुनजो माना हयाती ख़तमु कई वञे। तव्हां सम्झा थो बुनियादी ज़िम्मेवारी जेका आहे कानून लागू कंदड़ इदारो आहे पुलिस, उनजी आहे। ऐं उहा पुलिस जेकॾहिं जस्टिस रहमत हुसैन जाफ़री हुयो जेको आहे सो हिन जो जी निसार साहब, भई रिपोर्ट त कराए माण्हू कनि था, FIR बि थिए थी, केस बि हले थो, पर उन खां पोइ वरी जेको आहे उनखे उहा शइ ग़ाइबु थियो वञे, सोशल मीडिया में ग़ाइबु थियो वञे, ऐं पोइ उनजो केस अॻियां हलंदो वञे, पर उनजो को रिज़ल्ट नथो थिए। इन जो छा रीज़न आहे? बुनियादी ॻाल्हि इहा ई आहे त पुलिस इनएफिशिएंसी इन जे करे आउं इहो चवां पियो त पुलिस उन केस खे परसू ई नथी करे, अॻियां हली करे हू सम्झनि था त अॻियां हली हूअं ई जिरगो थींदो ऐं पाण में छा कंदा, हिननि जो को न को सरदार ईंदो वॾेरो ईंदो, उहो अची छा कंदो। बुनियादी तौर ते जिरगा जेको बेन कया हुआ जज साहब, उहो जज साहब को अणपढ़ियल माण्हू कोन हुयो जो हुन वञी ऐं बेन कया, हुन कानूनी तौर ते चयो त पैरल जुडिशरी आहे, ऐं पैरल जुडिशरी हलण या त अदालतुनि खे ताल लॻायो या वरी वॾेरनि जा जीअं जिरगा कयो, ऐं जिरगनि जो सिस्टम ई इहो आहे। पर निसार भाउ, असां इन्हनि जिरगनि में SHOs खे SSPs खे मौजूदु ॾिसंदा आहियूं त उहा बि त हिकिड़ी सवाल इहा निशान आहे त इन्हनि जिरगनि में जेके सुप्रीम कोर्ट बैन करे थी, उन्हनि में जेकॾहिं पुलिस डिपार्टमेंट जा ऑफिशियल्स वेठा हुजनि, पोइ बि त हिकिड़ी सोच लड़े थी, इवन DCs वेठा हूंदा आहिनि, इहो कहिड़ो कान? बिल्कुलु बिल्कुलु, तव्हां ॾिठो हूंदो त SSPs जे निगरानीअ में ऐं सर्किट हाउसिस में थींदा आहिनि, सरकार उनखे प्रोटोकॉल ॾींदी आहे, बाबा हाणे जेको आहे सो फलाणो ख़ान साहब ईंदो ऐं उहो जेको आहे सो फ़ैसिलो कंदो। ऐं विटनेस बि एंड टाइम ते फ्री वेंदा आहिनि, इहो बि त हूंदो आहे, गवाह जेके आहिनि ग़ाइब थी वेंदा आहिनि। बिल्कुलु बुनियादी मसइलो इहो आहे। चलो ठीकु आहे, मञी थो वठूं त जिरगा इन मसइले जो हल आहिनि, भला जेकॾहिं जिरगा मसइले जो हल आहिनि त हिकिड़ी वारी थियनि ख़तमु थियनि, पोइ रोज़ रोज़ छो था थियनि? सही ॻाल्हि आहे। छा असांजो ॾिसो इहो गॾियल ज़िम्मेवारी आहे रियासत जी त हिकु त पुलिस जे उनखे ठीकु करण जी ज़रूरत आहे त जिथे इहे इशूज़ थियनि था फ़ौरन उते एक्शन वरितो वञे ताकी मज़ीद नुक़सानु न थिए, उनखे या त कड़ो चाढ़ियो वञे या उन्हनि माण्हुनि खे मतिलबु प्रोटेक्ट कयो वञे जिथे इहे इशूज़ आहिनि, उन पूरे एरिया खे कॉर्डन ऑफ कयो वञे या उनखे छॾे ॾिनो थो वञे। नंबर 2, वरी जॾहिं चऊं था असां FIR ते ऐं केसनि ते त सालनि जा साल हलनि था। मूंखे यादि आहे मां राजा खान महर खां पुछियो त जिरगनि ते तव्हां केतिरो बिलीव कयो था, चई असां त माण्हुनि ॾे नथा हलिया वञूं न, माण्हू पाण अचनि था स्टेट, छाकाणि हुते फ़ौरन फ़ैसिलो आहे, कोर्ट में तव्हां सालनि जा साल जेलियो था, सभु शयूं आहिनि, त इहे सभु शयूं त आहिनि न रानी साहब? बिल्कुलु बिल्कुलु, ॾिसो तव्हां मूं जॾहिं मुख़्तलिफ़ जेके सरदार आहिनि इवन उन्हनि खां तव्हां पुछंदव न, हू चवंदा आहिनि इहा तव्हां वारी ॻाल्हि त बाबा असां त वञूं न, माण्हू पाण था अचनि, हलो ठीकु आहे माण्हू पाण था अचनि, पर तव्हां हिकिड़ो परमानेंट हुनजो हल छो नथा कढो, हिकिड़ो मुस्तक़िल हल कढी छॾियो त बाबा अॻिते हली करे महर चतो ई हाणे न विढ़ंदा, अॻिते हली करे मार पाणी जेहा कटोर जलबाणी फलाणा फलाणा न विढ़ंदा, अहिड़ो को हल त कंहिं कोन कढियो आहे न। अच्छा, इहो ॾिसूं था त जहिड़ा त वधंदा था वञनि, पर ख़ुदि उन्हनि वॾेरनि बोतारनि सरदारनि जा ओताकुनि जा जेके ख़र्च आहिनि उहे बि उन्हनि जिरगनि मां जेको आहे सो जेके चटियूं पवनि थियूं। इक़बाल साहब, इहो ॿुधायो कि पूरे साल अगरि तव्हां कैलकुलेट कयूं त केतिरा एतिरा केसिस आया आहिनि, ऐं छा इक़दामात थियनि था या नथा थियनि?
अदी ॾिसो ॻाल्हि सिर्फ़ु डेटा जी या स्टेटिस्टिक्स कठे करण जी न आहे न हाणे जीअं मां उहो चयुमि त हाणे इन ते काफ़ी घणियूं राय आहिनि त इन जा सबब कहिड़ा आहिनि हाणे जीअं निसार चयो त जहालत हिकु सबबु आहे ऐं मां इहो चवंदुमि त इन में को शक कोन्हे त जहालत हुजे पसमांदगी हुजे रूल ऑफ लॉ जी जेका रिट हुजे पर हिकिड़ो ॿियो बि वॾो पहलू आहे त तव्हां जॾहिं कश्मीर खां वठी दरियाए सिंध जी सॼे कच्चे जी एरिया खे ॾिसंदो त उते जेके बि उन कच्चे जे भरिसां रहंदड़ धुरियूं आहिनि उहे क़बीला आहिनि उन्हनि खे रियासती यानी सरकार जी ज़मीन बि मिले थी सरकार जी ज़मीन ते उते काठी बि मिले थी उते मच्छियुनि जूं डंडा बि मिलनि थियूं हिकिड़ी पॉलिटिकल इकोनॉमी आहे कच्चे जी तव्हांखे इन शइ खे अंडरस्टैंड करणु खपंदो न इशू अवेयरनेस जो न आहे इशू अवेयरनेस जो न हूंदो आहे असां अंग्रेज़ी कानून में चवंदा आहियूं सर्टेनिटी ऑफ लॉ इज़ मोर इम्पॉर्टेंट देन द सिविरिटी ऑफ द लॉ ॻाल्हि इहा आहे त कश्मीर खां वठी जिन माण्हुनि जूं केटियूं आहिनि रपा आहिनि डंडा आहिनि हिकिड़ो त रियासत जी उन शयुनि ते उन्हनि माण्हुनि खे इकोनॉमी मिली वई आहे ऐं कब्ज़ा आहिनि ऐं जॾहिं उहे कब्ज़ा कनि था उन्हनि खे प्रोटेक्ट करण जे लाइ हू हथियार बि वठनि था पंहिंजी मसल पावर बि रखनि था हिकु ॿी जेको वॾो प्रॉब्लम आहे त जेको असांजी असेंबली में जेको लेजिस्लेटर वेठो आहे उहो उतां जो सियासतदान बि आहे उतां जो ट्राइबल चीफ बि आहे ऐं उहो हिते जो लेजिस्लेटर बि आहे हू हिते त असेंबली में कानून जी हुक्मरानी जमहूरियत ऐं ॿी शयुनि जी ॻाल्हियूं कंदो ॾाढो सुठो पर जॾहिं हेठि पंहिंजे ग्राउंड ते आहे हू ॾिसंदो त मूंखे ॿीहर इलेक्शन कीअं खटणी आहे मूंखे इहा पोलिंग स्टेशन कीअं खटणी आहे मूंखे ॿीहर कीअं वापसि अचिणो आहे सो पॉलिटिशियन जे लाइ हू पंहिंजे लाइ ॾिसे थो तंहिंजे करे मां इहो थो चवां त हाणे जीअं निसार ॻाल्हि कई त अधीन में को शक कोन्हे ॾिसो शिकारपुर हुजे तव्हांजो कश्मीर हुजे पहिरियां उन्हनि कच्चे जे एरियाज़ में तव्हां एक्सेसिबिलिटी रोड्स ठाहियो ऐं मां चई बीठो आहियां इन ॻाल्हि ते त तव्हां पुलिस जो इंफ्रास्ट्रक्चर इहे चौकियूं या पुलिस जा थाणा हिकिड़ी साल जी बजट में ADP में ठाहियो अक्सर करे ADP 3 सालनि में ठहंदी आहे उहो थाणो ठहे ई मस तो पाणी ईंदो वरी वाश वे करे हलियो वेंदो तंहिंजे करे पुलिस खे रिसोर्सिस पहिरियां कलेक्ट करे सुठे नमूने में उते इन्हनि जी एक्सेसिबिलिटी ठाहियो पॉलिटिकल इकोनॉमी जेका आहे गवर्नमेंट जी स्टेट लैंड ते आहे उनखे ठीकु कयो टियों जीअं निसार साहब बि ॿुधायो ठाहींदो केरु इहो ॿुधायो अदी ठाहींदो ॻाल्हि इहा ई आहे न हाणे जेके ठाहिण वारा उहे पाण अदी ॾिसो ॻाल्हि आहे न मीडिया जो रोल आहे तव्हां अॼु इन शइ खे डिबेट ते खणी आया ठीकु आहे हाणे पॉलिटिकल एजेंडा खे मीडिया जे डिस्कोर्स सां कयो पॉलिटिकल एजेंडा वञी असेंबली में अचे थी अच्छा हिकिड़ी ॿी पॉलिसी मूंखे सम्झ में नथी अचे अदा निसार लाइन ते आयो तव्हां हा अदा निसार शायदि लाइन ते न आहे मूंखे इहा सम्झ में नथी अचे जी अदा निसार तव्हां सां बि इन ॻाल्हि ते ॻाल्हाईंदसि त हाणे ही पंहिंजे मतिलबु वेझनि कुझु अरसे में पहिरियां असां ॾिठोसीं त लॉ एंड ऑर्डर बि कंट्रोल में हुयो मतिलबु न धाड़ा हुया न अगवा जा केसिस हुया न फुरूं हुयूं न स्नैचिंग जा केसिस हुया न कबीला जहिड़ा हुया ही हाणे हिकदमि कुझु महीननि खां अगवा बि थियनि पिया माण्हू फुरूं थियनि पियूं रोड ब्लॉक बि थियनि पिया ऐं वरी कबीला जहिड़ा बि थियनि पिया इन ते पंहिंजो हिकिड़ो जल्दी में पंहिंजी राय ॾिजो दादा निसार ॾिसो सजाता मां इहो ई सम्झाइणु चाहियां त असांजो जेको जागीरदारो सिस्टम आहे न उन जी जेका आहे न हीअ आहे पैदावार ऐं ईअं जेकॾहिं न हुजे तव्हां कॾहिं ॿुधो आहे त नाज़माबाद में जेको आहे सो अलवी ऐं ज़ैदी पाण में विड़ी उनजे करे 4 माण्हू क़तल थी विया ईअं कोन थियो आहे शहरी आबादियुनि में इहे थियनि कोन था शहरी आबादियुनि में उहे इन करे नथा थियनि जो उते वॾेर को निज़ाम न आहे वॾेर को निज़ाम ई इहो आहे छो त उन मां समूरा एंड में वोट बि वठणा आहिनि उन्हनि खां ॾंड बि वठणा आहिनि त इहो भोतार को सिस्टम ख़तमु जेसि ताईं न थींदो तव्हां इक़बाल जी ॻाल्हि कई न पुलिस जी पुलिस ख़ुदि उन्हनि जे अॻियां एतिरी बेवस आहे जो हिन महिल जेको IG आहे KTK जो उन जो भाउ अॻुवा कयो हुयो जतो ऐं उन्हनि जो माफ़ियूं तलाशियूं करे उन खां पोइ वञी मामिलो हल थियो हुयो त पुलिस त एतिरी मजबूर आहे इहो भुतार के सिस्टम जे अॻियां उन जेसि ताईं इहो भुतार को सिस्टम आहे तेसि ताईं इहे शयूं हलंदियूं रहंदियूं ऐं तेसि ताईं मुंहिंजो ख़्यालु आहे इहे मासूम जानियूं जेके महिरबानी इक़बाल भाउ तव्हांजी बि इन ते वधीक डिबेट करण जी ज़रूरत आहे कंदा रहंदासीं वक़्तु आहे असां हींअर ब्रेक खां पोइ वरी मिलूं था पंहिंजी मॉर्निंग वेलकम बैक नाज़रीन तव्हां ॾिसी रहिया आहियो पंहिंजी मॉर्निंग हाणे शेफ नसीम जेको आहे कुझु मज़ेदार रेसिपी तयारु पई करे महारानी चिकन
तव्हां महाराजा तो ठाहियो कोन, हलो महारानी ठाहे ॾेखारियो। हा, किथे ते पहुतो तव्हांजो रेसिपी? आयल विधो आहे हुनमें बसर, अच्छा जेको असां मिक्सचर ठाहियो, जेको तव्हांखे ॿुधायो रोस्टेड करियो मिक्सचर ठाहियो आहे। हाणे असां हिनमें चिकन ऐड करियूं था। भुञो पिया चिकन, फ्राई पिया कयो? न भुञो पिया, पोइ वरी हीअ असां ऐड कंदासीं जेको मिक्सचर ठाहियो न ॾही वारो, जेको तव्हांखे पहिरीं ॿुधायो। हा, हुनमें तमामु मसाला मसाला जेको हा सही रोस्टेड करे पोइ उहे असां हिनमें हिनखे चिकन खे भुञंदा न हल्को, हा हल्को फ्राई, ऐं बसर खे बि घणो न ब्राउन करिणो आहे, हा हल्को फ्राई करिणो आहे। सही, पोइ असां हिनमें इहे ऐड कंदासीं। सही। चिकन वीचारी हूअं बि अदीनसी दड़कनि ते बि ॻरी वेंदी आहे, थोरा दड़का जो ज़ोर सां ॻाल्हायो त हाणे वारी चिकन दड़कनि में न ॻरंदी आहे इहे एतिरी। अच्छा, पहिरीं विच में हुई जेका चिकन दड़कनि में ॻरंदी हुई। अच्छा, हाणे भला छो, छा फ़र्क़ु आहे? हाणे ख़बर न आहे हिननि में छा था केमिकल विझनि। अच्छा, खाऊं वाक़ई तव्हांजी ॻाल्हि को केमिकल ई था असां। केमिकल अहिड़ो आहे जो हर घर में चिकन ठाहे थो रोज़ाना। हा, बिल्कुलु इहा चिकन जे बग़ैर त चिकन जे बग़ैर का बि डिश न ठहंदी आहे। हा, ॿार बि नथा खाइनि, ॿार बि नथा खाइनि, भाॼी हुजे कुझु ॿार हर जॻह में भाॼी में चिकन हुजे, मतिलबु वेजिटेबल मां ॿार बि अवॉइड करनि था। चलो, ॾाढो ज़बरदस्त। ऐं हाणे असां प्रोग्राम खे अॻियां वधायूं। दोस्तो, कुझु वक़्त खां ऐं जॾहिं खां कोविड आयो आहे ख़ासि तौर ते, त असां वटि एजुकेशन जा मयार चेंज थी विया आहिनि। अचानक स्कूल बंदि थिया, ॿार घरनि में रहणु लॻा, कुझु सम्झ में न पिया छा कयो, त कुझु अहिड़ो पोर्शन आहे जेको चवे थो त ॿारनि खे ऑनलाइन पढ़ायो। पर इते वरी असां वटि जीअं अॻु में असां ज़िक्र कंदा ईंदा आहियूं त अॻु में असांजो जेको स्कूल जो सिस्टम हूंदो हो, त उन में हिकिड़ो ई स्कूल हूंदो हो, सरकारी स्कूल हूंदो हो, जंहिंमें सभिनि जा ॿार गॾु पढ़ंदा, पोइ उहो वकील हुजे, जज हुजे, उहो एजुकेशन ऑफिसर हुजे या टीचर हुजे, हारी हुजे या वॾेरो हुजे, या दुकान ते कमु कंदड़ हुजे, या को ऑफिसर हुजे, केर बि हुजे, सभिनी जा ॿार गॾु पढ़ंदा हुआ, हिकिड़े स्कूल में पढ़ंदा, हिकिड़ो यूनिफॉर्म पहिरींदा हुआ ऐं हिक ॿिए जा किताबनि तां गॾिजी पढ़ंदा। तबक़ाती सिस्टम शुरू थियो, जीअं जीअं पैसा ईंदा विया, प्राइवेट स्कूल्स ईंदा विया, उन में ॿार जेकॾहिं कंहिं वटि कुझु पैसा चङा आहिनि, सवा आहिनि, त पोइ मुंहिंजो ॿारु हारी जे ॿार सां छो वेहे, मुंहिंजो ॿारु अलॻि सां वेहंदो, उनजी बिल्डिंग सुठी हूंदी, उन जेके अहिड़ा माण्हू हूंदा जेके अफोर्ड करे सघंदा, उन्हनि पंहिंजे ॿारनि जी एजुकेशन जो सिस्टम चेंज कयो। जीअं जीअं पैसा ईंदा विया तीअं महांगा स्कूलनि में हलिया विया। वरी ग़रीब जा ॿार उन सरकारी स्कूल में रहिजी विया, उहो ऑफिसर जो ॿार बि प्राइवेट स्कूल में हलियो वियो, ऐं पोइ स्कूल जो छा थियो ख़ुदा बहितर थो ॼाणे। तीअं ई हीउ सिस्टम बि असांखे कुझु सम्झ में इन करे बि घटि थो अचे, छाकाणि त जेको अफोर्ड करे सघे थो, जंहिंजे घर में इंटरनेट मौजूदु आहे, जंहिंजे घरनि में उहे इलेक्ट्रॉनिक गैजेट्स मौजूदु आहिनि, जंहिंखे ॾिसी करे ॿारु पढ़ी सघंदो, त उन लाइ बि पैसा खपनि, वेल्थ खपे, ताक़त खपे। पर जेको ग़रीब जो ॿारु आहे उहो छा करे, उहो कीअं पढ़े ऑनलाइन? उनजा स्कूल त बंदि थी विया, ऑनलाइन न उन वटि मोबाइल आहे, न को टैबलेट आहे, न के इलेक्ट्रॉनिक लैपटॉप्स या गैजेट्स आहिनि जिते उहो पढ़े, जेकॾहिं हुजनि बि त लाइट या प्रॉब्लम्स। त छा असां इन खे एप्रिशिएट कयूं, ॿारनि खे ऑनलाइन पढ़ायूं, या उन्हनि ॿारनि जो बि सोचूं जेके ग़रीब आहिनि, जंहिंजो तालुक़ु इंटरनेट सां परे परे जो न आहे, जंहिं वटि उहा मोबाइल न आहे, त उन ते कीअं ॿार खे पढ़ाइनि? उन ते ॻाल्हाइण लाइ अॼु असां वटि ॿ मोज़िज़ महिमान मौजूदु आहिनि, जंहिंजो एजुकेशन त सुठो कमु थियल आहे। हिन तबक़ाती सिस्टम खे ही कीअं था ॾिसनि असांजा दोस्त, असांजा भाउर असां सां गॾु मौजूदु आहिनि, अदा AB लाशारी साहब ऐं डॉक्टर शेर मेहरानी साहब। हिन जो ॿिन्हिनि जो तालुक़ु सोशल गैदरिंग सां बि आहे, एजुकेशन सां बि आहे, प्रॉब्लम सां बि आहे, सभिनी सां आहे। भलीकार साईं। अदा AB लाशारी साहब तव्हांखे भलीकार, डॉक्टर शेर मेहरानी भाउ तव्हांखे भलीकार। छा चवंदो लाशारी साहब? साईं, सभ खां वॾो मसइलो इहो आहे, स्पेशली असांजी सिंध में जी, असां हिकु प्रोग्राम अकेडमी ऑफ लेटर्स जे हिकिड़े प्रोग्राम में इस्लामाबाद विया हुआसीं, त उते दोस्तनि सां कचहरी कंदे हिकिड़ी ॻाल्हि जी ख़बर पई त इस्लामाबाद जे अंदरि सरकारी स्कूलनि में एडमिशन वठणु तमामु वॾो मसइलो आहे, ऐं माण्हू प्राइवेट स्कूलनि जो रुख़ न कंदा आहिनि, ऐं जिन खे सरकारी स्कूलनि में एडमिशन न मिली सघंदी आहे उहे प्राइवेट स्कूलनि में वेंदा आहिनि। ऐं हिते उनजे बिल्कुलु उबधड़ आहे। असांजे सिंध जो जेको मसइलो आहे उहो ऑनलाइन एजुकेशन खां हटी करे हिकिड़ो ॿियो मसइलो आहे, उहो इहो आहे त सरकारी लेवल ते असांजो जेको तालीमी निज़ाम आहे उहो बिल्कुलु तबाह थी चुको आहे। ऐं हुन में मसइलो सभ खां वॾो इहो आहे जो एजुकेशन खे स्पेशली जेके दुनिया जा तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि उते इहो इसेंशियल सब्जेक्ट हुजे थो, जस्ट लाइक पुलिसिंग, जस्ट लाइक आर्मी इंस्टीट्यूशन।
ऑर्गेनाइजेशन्स त उन में का यूनियन वग़ैरह न हूंदी आहे, छो जो इसेंशियल आहे। जेकॾहिं को माण्हू पंहिंजे ॿार खे न पढ़ाईंदो उहो बि सज़ा खाईंदो, ऐं जेकॾहिं को माण्हू पंहिंजे ॿार खे जेको आहे सो पढ़ाए थो सरकारी स्कूल में, वालदेन बि रिस्पॉन्सिबल आहिनि ऐं गवर्नमेंट बि रिस्पॉन्सिबल आहे, उस्ताद बि रिस्पॉन्सिबल आहे। पर असां वटि हीअं कोन्हे। पर हुते जेके स्कूल्स आहिनि उहे सभिनी जा हिकु जहिड़ा आहिनि, चाहे वो ग़रीब हुजनि या पैसे वारा हुजनि। इहा ॻाल्हि ॾांहुं अचां पियो, ऐं इहा ई ॻाल्हि चवां पियो त घटि में घटि इसेंशियल सब्जेक्ट जो मक़सदु ई इहो आहे त तव्हां उनखे बिज़नेस नथा करे सघो। ख़ासि तौर ते पूरी दुनिया में जेके तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि उन्हनि में हेल्थ एंड एजुकेशन रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ गवर्नमेंट आहे। असांजो जेको कॉन्स्टिट्यूशन आहे इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान जो, उन मुताबिक़ बि तालीम ऐं सिहत गवर्नमेंट जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे। त हाणे प्रॉब्लम किथे आहे? प्रॉब्लम हिते आहे असांजी सोसाइटी में हिकिड़ो कल्चरल लेग आहे, इहो सोशियोलॉजी जो हिकिड़ो टर्म आहे। कल्चरल लेग मुताबिक़ असां जेके आहिनि सो शयूं जेके आमतौर ते आसाइश जूं लग्ज़रीज़ खे इस्तेमालु करण में सभ खां अॻियां आहियूं, पर असां वटि इन्वेंशन कोन्हे, इनोवेशन कोन्हे। तव्हां को इहो को मिसाल ई न ॾेई सघंदा त असां का शइ ईजाद कई आहे, सुई बि न ठाही आहे, बल्कि असां स्मार्टफोन जेको अमेरिका में अचे थो असां वटि हुजे थो। त असां वटि इहो जेको कल्चरल लेग आहे इनखे ख़तमु करण लाइ छा करणु घुरिजे? मां त हिकिड़ी तजवीज़ ॾींदो आहियां त जेके गवर्नमेंट ऑफिशियल्स ऐं असांजा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, कम अज़ कम उन्हनि जे ॿारनि खे पाबंद कयो वञे त उहे सरकारी स्कूलनि में ऑटोमेटिकली जेको तालीमी निज़ाम आहे उहो बहितर थी वेंदो। मुंहिंजी इहा हिकिड़ी राय आहे। हा बिल्कुलु बिल्कुलु। बाक़ी रही ॻाल्हि जेका तव्हां ऑनलाइन एजुकेशन जी ॻाल्हि कयो था, उहो त हिकु सेगमेंट में तव्हां करे सघो था न। हिकु जेकॾहिं तव्हां स्किल एजुकेशन आहे जंहिंखां आमतौर ते असां बैचलर ऑफ इंजीनियरिंग हूंदी आहे, या उनखां अलावा DAE जेको डिप्लोमा ऑफ एसोसिएट इंजीनियर आहे, या असांजा जेके वोकेशनल इंस्टीट्यूट आहिनि जेके मैट्रिक लेवल ते माण्हुनि खे स्किल्स ॾींदा आहिनि, त स्किल विदाउट एक्सपेरिमेंट थी नथो सघे। ऐं एक्सपेरिमेंट खे चेक ऑन दी स्पॉट खां सवाइ तव्हां करे ई नथा सघो। कीअं तव्हां हिकिड़े स्क्रीन ते वेही करे उनखे इहा तालीम ॾेई सघंदा? डॉक्टर साहब इहो ॿुधायो कि हाणे जेका सिचुएशन थी आहे कोविड जी ऐं उन खां पहिरीं जी जेका सिस्टम हो एजुकेशन जो, उन में छा फ़र्क़ु थियो आहे? तमामु वॾो आउं सम्झां थो त ज़िंदगी जो हर शोबो मुतासिर थियो आहे, तालीम सभिनी खां वधीक मुतासिर थी आहे। हिकु त इंस्टीट्यूट सां ॿार जो जेको रिलेशन आहे उहो कटियो आहे, टीचर सां ॿार जो रिलेशन उहो कटियो आहे, हू घर जे वेझो वधीक आयो आहे, पर घर सिख्या जो मर्कज़ कोन्हे को। घर त लाॾकोड जो मर्कज़ आहे, उहो त एंजॉयमेंट एंटरटेनमेंट जो मर्कज़ आहे। ॿार उते त रिलैक्स थियणु ईंदो आहे, सिखण जे लाइ ॿार इंस्टीट्यूट वेंदो आहे, स्कूल वेंदो, कॉलेज, यूनिवर्सिटी वेंदो आहे। सोशली फिजिकली बि त हिकिड़ो आहे न, उहो आहे। हाणे जॾहिं इहो सभु शइ धार थी वई आहे, उन खां ॿार कटिजी वियो आहे, त पोइ इन साल ॾेढ खां जेको नुक़सानु थियो आहे, आउं सम्झां थो इन जो पूरा असां खे इहे 2-4 साल ॿिया लॻंदा जिन खे रुॻो इहो गैप पूरो कंदासीं त इहो जेको नुक़सानु थी चुको आहे इनखे पूरे करण में लॻी वेंदा। छाकाणि त ॿार बिल्कुलु कटिजी चुको आहे। वॾी ॻाल्हि इहा त जेको रिलेशन टीचर स्टूडेंट जो जेको रिलेशन हुयो उहो तमामु वॾो मुतासिर थियो आहे। हाणे ॿार जेको स्क्रीन ते टीचर खे ॾिसे थो, उहा रिस्पेक्ट बि कोन रही आहे उन में। ऐं हू हुनजे छाकाणि त उहो स्क्रीन ते ॾिसंदो आयो आहे पंहिंजे दोस्तनि खे, शुरू खां वठी उहो जेको कनेक्टेड जेको रहियो आहे, या त दोस्तनि सां इहो गपशप कंदो रहियो, या त पंहिंजो गेम्स ॾिसंदो रहियो, माना जस्ट फॉर एंटरटेनमेंट पर्पज़। हाणे एजुकेशन जहिड़ो कर एंटरटेनमेंट जे ज़िमरे में हली विया, जिथे ॿार सीरियस ई कोन थो थिए। उहो जेको साम्हूं स्क्रीन ते वेठो आहे बिल्कुलु कंट्रोल कंदो, टीचर उन जो प्रेशर हूंदो, उहा शइ ग़ाइब थी वई आहे, उहा बिल्कुलु ख़तम थी वई आहे। नफ़सियाती तौर ते ॿार तमामु नाकारी जो का असर पियो आहे। अच्छा, हाणे ॿार जो निकिरणु ज़हन ठहंदो त भई असां वेंदासीं कंदासीं, पर चलो भई हिकिड़ी पेंडेमिक आहे, इंटरनेशनल पेंडेमिक आहे, वबा आहे जेके सॼी दुनिया कंट्रोल करण जी कोशिशि थी करे, त भई कीअं थिए, आस्ते आस्ते वैक्सीनेशन शुरू थी आहे। हिकिड़ो सभिनी लाइ प्रॉब्लम आहे, पूरी दुनिया लाइ प्रॉब्लम आहे। ईअं त नथा चई सघूं त हुननि जे लाइ हिकिड़ो आहे, असां लाइ ॿियो आहे। पर असां छाकाणि त जंहिं मुल्क सां तालुक़ु रखूं था, वरी उन में वरी असां पंहिंजे सूबे जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं, कराची खां कश्मीर ताईं, किंजर खां कारूंजर ताईं, त असां वटि तबक़ाती सिस्टम आहे। हिते जेके शहरी इलाइक़ा आहिनि या पंहिंजे असांजे ॿियनि शहरनि में बि जेके शहरी मख़सूस इलाइक़ा आहिनि, उते होमवर्क या ऑनलाइन जो कॉन्सेप्ट आहे। असां वटि जेको 4th क्लास जो स्टूडेंट आहे, उहो कराची वारो हिते पढ़े थो, उनखे काछे वारो किथां कॉम्पीट कंदो जेको अॻे ई ॾुतरियल इलाइक़े में रहे पियो, जिते अॻे ई माना उनखे बहाना खपनि पिया, स्कूल बंदि आहिनि, या असांजो उहो जोही हुजे, या थरपारकर हुजे, या असांजा शिकारपुर जा के ॻोठ हुजनि, या घुटकी जो को अहिड़ो इलाइक़ो हुजे, उहे ॿार जेके पंहिंजे स्कूल में त चलो ठीकु हुया, बंदि थियण खां पोइ
हितां जे ॿार खे अपॉर्चुनिटी मिली ऑनलाइन पढ़ंदो, इंटरनेट इस्तेमालु कंदो, गैजेट्स न हुन वटि न इंटरनेट आहे, न लाइट आहे, न गैजेट्स आहिनि, पोइ हुन ॿार जो छा थींदो? ॿार हिकु त तमामु घणो सफ़र कयो आहे, हू उन्हनि खां मानूस ई कोन्हे, इहे शयूं कॾहिं हू ॾिठियूं ई कोन्हे, हुन कॾहिं इस्तेमालु ई न कयूं आहिनि, बिल्कुलु हू उन्हनि खां परे रहियो आहे। इहो त स्कूल इन जो ऐं कराची यूनिवर्सिटी लेवल जो मिसाल ॾियां त असांजे सिंधी शोबे जा जेके ॿार आहिनि या ॿियनि शोबनि में जेके सिंधी स्टूडेंट पढ़नि था उहे तक़रीबन ॿहिराड़ी जा आहिनि। हाणे ॿहिराड़ी जो ॿार जॾहिं यूनिवर्सिटी बंदि थी वई बाबा ऑनलाइन हुन ते अचो, हाणे ॿार जेको ॻोठु वियो हलियो उनखे थोरो घणो शहर में अचण जे करे हुन मोबाइल त वठी वरितो, हाणे उते न को उहा इंटरनेट जी सहूलियत मौजूदु, न को बिजली जी सहूलियत मौजूदु, हू एतिरो पोइ हिते रहिजी वियो आहे जो इहो गैप हू भरे नथो सघे। उहो गैप खे सजाद भाउ यकीन कयो त जॾहिं उहे ॿार अची पंहिंजा मसला ॿुधाईंदा आहिनि त असां सम्झंदा त असां त इलाही पोइ हिते रहिजी वेंदासीं। कॉम्पीट न करे सघंदासीं, असां इलाही पोइ हिते रहिजी वेंदासीं। हाणे ज़रूरत इन अमर जी आहे त ॿार खे घर में उहो माहौल ॾिनो वञे, जेकॾहिं को घर में पढ़ियल लिखियल आहे त इन जे लाइ बि इहो सुवालु आहे त जेको आम ॻोठाणो माण्हू आहे उहो पाण अणपढ़ियल आहे, हुन त मेड़ी चूंडी गॾु करे पंहिंजे ॿारड़े खे शहर मोकिलियो हुयो त उहो ॿारु पढ़ी पवंदो। हाणे हू पाण त पढ़, हाणे आउं डॉक्टर मुश्ताक फुल जो मैसेज जेको आहे हुनजो हिकिड़ो मिसाल ॾींदुसि त हुनजो पीउ अणपढ़ियल, बिल्कुलु असांजो पीउ बि अणपढ़ियल, तक़रीबन असां जेके ॻोठाणा आहियूं उन्हनि जा वालिदेन अणपढ़ियल हुया। हाणे हुनखे जॾहिं उहो स्कूल में दाख़िला वठी ॾिनई, उहो पढ़ियो, हाणे मैट्रिक त करे वरितई, 11 में जॾहिं अचे थो त प्री मेडिकल ऐं प्री इंजीनियरिंग जो अची थो वञे, त हाणे काॾे ॿारु वञे, कहिड़े हुन में आयो, हाणे त 2-4 ॿिया ऑप्शन बची विया आहिनि, पर उन वक़्तु इहो ऑप्शन हुयो त उहो ॻोठाणो जेको आहे हारी, उहो उनखे थो चए जेको फलाणे मास्तर जो पुटु जंहिं क्लास में वेहे तूं उन में वञी वेहजांइ। त हिन हुन खां पुछियो त इहो छो भला ऐं ईअं छो कयां, चई त हू उस्ताद आहे, हुन पंहिंजे ॿार लाइ भलो सोचियो हूंदो, मूंखे बि त ख़बर कान्हे का, पर एतिरो आउं चई सघां थो त हुन सुठो सोचियो हूंदो, तोखे बि उते हुजणु खपे। लाशारी साहब इहो ॿुधायो कि एज़ अ पेरेंट असांजी ज़िमेदारी वधीक थी वई आहे त छा करणु घुरिजे पेरेंट्स खे ॿारनि की एजुकेशन सिस्टम खे? हिकिड़ो ॻोठाणो माण्हू जंहिंजो मसइलो 2 वक़्त जी मानी आहे, हिकिड़ो ॻोठाणो माण्हू जंहिंजी ज़रात सॼी तबाह लॻी पई आहे, उन सूरत हाल में उहो छा थो करे सघे? मां हिकु दफ़ो ॿीहर इन ॻाल्हि ते ज़ोर ॾींदसि त इसेंशियल सब्जेक्ट जो मक़सदु छा हूंदो आहे, मीन्स गवर्नमेंट रिस्पॉन्सिबिलिटी खणे। हिकिड़ो जेको सिपाही हूंदो आहे उनजे शूज़ खां वठी उनजी इवन जेके उनखे लॻंदा आहिनि या स्टार्स वग़ैरह, बेज वग़ैरह, उहे सभु जेका आहे सो गवर्नमेंट जी रिस्पॉन्सिबिलिटी हूंदी आहे। त हिते बि ईअं थियणु घुरिजे, इसेंशियल सब्जेक्ट थियणु घुरिजे, गवर्नमेंट रिस्पॉन्सिबिलिटी खणे, उहो ॻोठनि ताईं, स्कूलनि ताईं जेके बि इक्विपमेंट्स आहिनि ऑनलाइन एजुकेशन जा उहे सभु फ़राहम करे। ॻोठाणो माण्हू वीचारो उहो त हसरतनि में आहे ऐं उहो हर माण्हू अॼु कोशिशि करे थो त मुंहिंजा ॿार पढ़नि, पर पंहिंजी पॉपुलेशन एॾी आहे कि कीअं गवर्नमेंट बि का वॾी ॻाल्हि कोन्हे। मुंहिंजे ख़्याल में असांजे गवर्नमेंट जा जेके मुख़्तलिफ़ क़िस्म जा इख़राजात आहिनि, जेकॾहिं ही हिकु पल जे लाइ, आउं त एतिरो चवंदो आहियां, ही सिंध सुहारी जेका आहे न सॼी सोन आहे, तव्हांजो हिकिड़ो जेको तव्हांजो टोल आहे, टोल टैक्स जा कलेक्ट कयो था, तव्हां हिकु चओ त ही रोड असां जेको आहे डेडिकेट कयोसीं एजुकेशन खे, ऐं उनखे तव्हां कंप्यूटराइज़ करे उन मां जेके बि पैसा तव्हांजा अचनि तव्हां लॻायो। तव्हां छा जो हिकिड़ो प्रोजेक्ट ठाहिणो पवंदो आहे। पूरी दुनिया में ईअं थो थिए त जॾहिं बि को कमु करिणो हूंदो आहे उनजे लाइ, जीअं हाणे डैम फंड क़ाइमु करे उनखे ज़ाया करे छॾियूं, अहिड़े क़िस्म जी का एक्टिविटी करे, जेकॾहिं हिकिड़ो एजुकेटेड माण्हू हूंदो, एजुकेटेड ऐं सिहतमंद जेको माण्हू आहे उहो इंडिपेंडेंट हूंदो आहे, डिपेंडेंट न हूंदो आहे। तव्हां ॾिठो हूंदो त पूरी दुनिया में थ्योरी आहे हिकिड़ी पॉपुलेशन जी थ्योरी, उहे इहे चवंदा आहिनि त पॉपुलेशन वधे थी, पॉपुलेशन रिसोर्स आहे, बशर्ते उहा इंडिपेंडेंट हुजे, कंहिं ते डिपेंडेंट न हुजे। ॾिसो असां वटि जेतिरा बि पब्लिक सेक्टर्स आहिनि उहे तबाह आहिनि, बर्बाद आहे। असांजो इहो अलमियो आहे हिन मुल्क जो। तव्हां हिकिड़े पेट्रोल पंप ते वञो था, उते तव्हां ॾिसो था त उते तव्हांखे होटल बि मिलंदी, साफ़ु पाणी मिलंदो, पीअण लाइ मिलंदो, टक शॉप हूंदी, ऐं उते वॉशरूम्स ठीकु हूंदा, ऐं तव्हांखे साफ़ु सुथिरो नंढिड़ो बाग़ बि हूंदो, नंढिड़ो हिकिड़ो पेट्रोल पंप, ऐं अहिड़ा सभई पेट्रोल पंप्स आहिनि तव्हां असांखे गुज़रनि था। उते ई तव्हां ॾिसो त असां वटि रेलवे स्टेशन जी कहिड़ी हालत हूंदी आहे, जेके गवर्नमेंट ओन थी करे, साॻा माण्हू अचनि था, पर हुनखे तबाही बर्बाद, न वेहण जी तव्हांखे बेंच मिलंदी, न पीअण जो साफ़ु पाणी मिलंदो, न टक शॉप हूंदी, न केरु तव्हां खां पुछंदो। इदारा साम्हूं आहिनि। प्राइवेट स्कूलनि में हाणे वञो त हाणे त ऑफर कनि था, जीअं असांजे स्कूल में AC आहे, असांजे स्कूल में स्विमिंग पूल आहे, असांजे स्कूल में हॉर्स राइडिंग सेखारी वेंदी, फीस तव्हां पुछो त साईं 38,000, 40,000, 50,000
पर मंथ उन ॿार जी आहे हिनखे असां छाकाणि त हिनखे असां नाश्तो कराईंदासीं। तव्हां ॾिसो त असां वटि तबक़ाती सिस्टम, जेको ॿार हॉर्स राइडिंग कंदो, स्विमिंग पूल कंदो, कंप्यूटर क्लासिस वठंदो, उन एक्टिविटीज़ में हूंदो, उन ॿार सां असांजे जेकबाबा जा ॿार किथां कॉम्पीट कंदा साईं? हा, कॾहिं न करे सघंदा। ऐं ॿिए नंबर ते इहो बि का सुठो कमु कोन्हे जेकॾहिं हिकिड़े तव्हां नंढड़े ॿार खे तव्हां जेका एक्चुअल लाइफ आहे, जेका नेचुरल लाइफ आहे, उहा नथा ॾेखारियो ऐं उथंदे ई तव्हां उन्हनि खे जेकॾहिं हिननि जो लग्ज़री लाइफ ॾियो था, इट मीन्स दैट उन्हनि खे ज़ाया था कयो। तव्हां हुननि खे हिकु पैटर्न में खणी था वञो। हिकिड़ो ॿारु जेको AC में वेही करे पढ़ंदो त उहो चाहींदो ई आहे शइ, तव्हां पॉपुलेशन खे काॾे था वठी वञो था, उनमें बि इहो हिकिड़ो प्रॉब्लम आहे। भली इहे जेके माण्हू पंहिंजे ॿारनि खे पैसे जे ज़ूम ते भली केॾी बि एजुकेशन ॾियनि त उहे मुंहिंजो त इहो ईमान आहे, वरी बि उन थर वारे ॿार सां, जेकाबाद वारे ॿार सां इहो माण्हू कंपीट न कंदो आहे। डॉक्टर साहब हिते वेठा आहिनि, कराची यूनिवर्सिटी जे हर डिपार्टमेंट में हलिया वञो, तव्हांखे जेके पोज़ीशन होल्डर आहिनि उहे असांजा ॻोठाणा छोकिरा मिलंदा आहिनि। असां रेयर था मिलनि। ॻोठाणो एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे, रगड़ो खाधल आहे, उहो मिले थो। डॉक्टर साहब छा चवंदा? ॿार जेको ॻोठाणो आहे उन वटि आर्टिफिशियल ज़हानत कान्हे का, हुन वटि नेचुरल आहे, हुनजो एक्सपोजर डिफरेंट। हाणे इहो ईअं ई आहे, उहो चंदन हिते वरी ॿिया रेशा वधीक मथे, बिल्कुलु उहे आहिनि, पर उन्हनि खे छा आहे त थोरो उन्हनि खे एक्सपोजर ॾिनो वञे, उन्हनि खे इहे सहूलियतूं ॾिनियूं वञनि ऐं उहो एटमॉस्फेयर उनखे ॾिनो वञे पढ़ाई वारो, छाकाणि त हू हिकिड़े नेचर मां अचे थो। बज़ाते नेचर ख़ुदि टीचर आहे, नेचर ख़ुदि हिकिड़ो इंस्टीट्यूट आहे। जॾहिं ॻोठ में माण्हू उथे थो न, सुबुह जेका थिए थी उहा सुबुह ई हुनखे घणो कुझु सेखारे थी वठे। हू हिकिड़े ॿिए माहौल में रहे थो, नेचुरली हर लम्हे सिखण जे मरहले में आहे। जेको शहर जो ॿारु आहे उहो बंदि बिल्कुलु ईअं सम्झो त हिकिड़े पासे कंप्यूटर आहे, ॿिए पासे ज़हन आहे, त ज़हन जेको आहे उहो हिकिड़ो क्रिएटर हूंदो आहे, उहो नवां इनोवेशन्स ॾींदो आहे, नवां ख़्याल ॾींदो आहे। त ॻोठाणो जेको ॿारु आहे उहो इन जे करे तमामु घणो ज़हीन हूंदो आहे, जो छाकाणि त उहो नेचर मां सिखे थो, बिल्कुलु फिज़िकली बि एक्टिव हूंदो। पर शर्त इहो आहे, ज़रूरत नंबर जी आहे त उनखे इहे शयूं ॾिनियूं वञनि, हुनखे किताब उते मुहैया करे ॾिना वञनि, उहे जेके शहर में पढ़ाया था वञनि। हाणे हिते असांखे ऑक्सफोर्ड जो इहो पढ़ायो थो वञे, नंढनि ॿारनि खे ऑक्सफोर्ड जो सिलेबस पढ़ायो थो वञे। हू ॿार सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जो उहो जेको आहे सो अलाए कॾहिं जो, जंहिंमें अञा ताईं रेडियो जा फ़ाइदा ॿुधाया था वञनि, जेको रेडियो यूज़ में ई न रहियो आहे। गवर्नमेंट त करे या न करे, पर कुझु अहिड़ियूं ऑर्गेनाइज़ेशंस आहिनि जेके इहे कमु कनि, एक्टिव आहिनि। ॾिसो ऑर्गेनाइज़ेशन टू बी वेरी फ्रैंक, इहो फोटो सेशन वञी रहिया आहिनि ऐं रिपोर्ट राइटिंग ताईं वञी पहुता आहिनि। हुनखे किथे जेकॾहिं 4 किताब ॾियणा आहिनि त हुनजो फोटो रखी फेसबुक ते ऐं ॿियनि पासनि ते सोशल मीडिया ते आणिणो त असां हीउ कमु करे छॾियो। उन्हनि जो को बि सीरियस नतीजो नाहे निकिरणो, छाकाणि त उहो सीरियस कमु कोन था कनि। हुननि खे सिर्फ़ु हिकिड़ो ॾेखाव खपे, हिकिड़ी ग्लैमर खपे, उहा दुनिया ठाहिनि था। जेकॾहिं ग़रीब जी का मदद बि करे थो त उन में बि हुनखे ग्लैमर थो खपे, त ऑर्गेनाइज़ेशन मां का उमेद कान्हे। उहो बिज़नेस न आहे, उहो ॿाहिरि खपे। बहरहाल असांजो त नेक त माण्हू सभिनी सां वरी महिरबानी एबिला शेर साहिबु तव्हांजी, वरी महिरबानी डॉक्टर शेर मेराणी भाउ तव्हांजी। जी दोस्तो, असां वटि वक़्तु थियो आहे नंढड़े ब्रेक जो, मिलूं था पंहिंजी मॉर्निंग में ब्रेक खां पोइ। वेलकम नाज़रीन, पंहिंजी मॉर्निंग तव्हां ॾिसी रहिया आहियो ऐं असांजो जेको आहे किचन वारो जेको सेगमेंट आहे हुन में मज़ेदार रेसिपी शेफ़ नसीम शेयर कंदी। अॼु मुंहिंजे ख़्याल में तयारु बि आहे, है न? रेडी आहे? रेडी आहे। बस ॿुधायो, तव्हां गार्निशिंग कयो ऐं जी चिकन महारानी रेडी आहे। तव्हां चांवरनि जी मानी सां बि खाई सघो था, कणिक जी मानी सां बि खाई सघो था, चांवरनि सां बि खाई सघो था, जेको तव्हांजी दिलि चाहे। अच्छा, ऐं ईअं स्पून सां बि खाई सघो था? नान खाओ, पराठा खाओ, जेको सावा मिर्च कुझु विधा अथव या न? जी हाणे गार्निश कंदा सावनि मिर्चनि जी। पहिरीं सावा मिर्च जेको बि हुयो मैरिनेट करे तव्हांखे ॿुधायो। छो त मां त सावनि मिर्चनि जे बग़ैर डिश खाईंदी। ही सावनि मिर्चनि जे बग़ैर डिश आहे बि न। अच्छा, ज़बरदस्त। जी ज़बरदस्त। पोइ जेकॾहिं तव्हांखे खीर ॾियूं त हुन में थोरा सावा मिर्च तव्हांजो अवकाश थिए, खाईंदी न आहियां सावनि मिर्चनि खां सवाइ, त उन में थोरा ईअं हल्का फुल्का खाई वरी पोइ माण्हू खीर जो चमचो खाई छॾे। अच्छा जी, हुन सां गॾोगॾु असां ॿुधाईंदा हलूं त ऑन कॉल असां सां गॾु असांजा अॼु महिमान मौजूदु आहिनि, जेके वीडियो लिंक जे ज़रिए इस्लामाबाद में हींअर मौजूदु आहिनि, पर वीडियो लिंक जे ज़रिए असांजे हिन प्रोग्राम में शामिलु थींदा। हुननि पोल्ट्री जो जेको बिज़नेस आहे उन में छा टेक्नोलॉजी जो रोल आहे, पंहिंजूं महिनतूं छा शामिलु आहिनि, उनजे मुतालिक़ उन्हनि जी जेका रिसर्च आहे, जेका साइंटिफिक रिसर्च आहे, उन ते असां डिस्कस कंदासीं। असां सां गॾु मतिलबु उन्हनि जी महिनतूं शामिलु आहिनि, उन में केतिरो भॼ डुक कई अथनि, छा जफ़ाकशियूं कयूं अथनि। असां सां गॾु मौजूदु आहे अदा अली मुर्तज़ा सोलंगी फ्राम इस्लामाबाद। अस्सलाम वालेकुम भाउ, भलीकार। थैंक यू अदा सजाद, थैंक यू सो मच।
वरी महिरबानी तव्हांजी जो तव्हां हिन प्रोग्राम में मदद कयो असांखे। वरी महिरबानी तव्हांजी, तव्हां टाइम ॾिनो। तव्हां असांखे पंहिंजी महिनतुनि जे बारे में ऐं हिन साइंटिफिक रिसर्च जे बारे में कुझु ॿुधायो। असांजा ॾिसंदड़ चाहिनि था त कुझु करे सघनि त महिनतुनि खां सवाइ कहिड़ी शइ मुमकिन आहे? महिनतुनि खां सवाइ त नथो थी सघे, पर वरी तव्हां पंहिंजी जफ़ाकशुनि ते ज़रूरु ॿुधायो। एग्ज़ैक्टली सर, थैंक यू सो मच। मुंहिंजो बेसिकली तालुक़ु जेको आहे 7 चेज सां ऐं मां बाय प्रोफेशन जेको आई टी सां मुंहिंजो तालुक़ु आहे गुज़िश्ता कोई 17-18 साल खां वठी 15 साल मुंहिंजो एक्सपीरियंस रहियो IT जे अंदरि डिफरेंट जॻहियुनि ते कमु करणु। तक़रीबन गुज़िश्ता 4 साल खां वठी मां पंहिंजे कम जे मथां सोचियो त छो न असां को पंहिंजो कारोबार जेको आहे स्टार्ट कजे। पोइ उन में असां टारगेट कयो जेके लेटेस्ट टेक्नोलॉजीज़ आहिनि जेके फ्यूचर जे हवाले सां उनखे असां टारगेट कयो ऐं उन में तक़रीबन 4 साल हिकिड़ी कंप्लीट हिकिड़ी स्ट्रगल रही, छो जो मुंहिंजो ताल्लुक़ु हिकु बिल्कुलु मिडिल क्लास तबिके सां हुयो। त मिडिल क्लास तबिके जे अंदरि रही करे तव्हां जॾहिं इनोवेशन जी वरी पंहिंजे स्टार्टअप या पंहिंजे कंपनी जी ॻाल्हि कयो, सो बि सिंध जे अंदरि रही करे जेको एनवायरमेंट असांखे ख़बर आहे त इहो को नियर टू इम्पॉसिबल हो, पर अलहमदिल्ला हिकिड़ी स्ट्रगल कई असां। पोइ गुज़िश्ता 4 साल खां जॾहिं असां कमु कयो, लास्ट जेको 2 साल गुज़रिया उन में पोइ हिकिड़ो कॉम्पिटिशन थियो पाकिस्तान लेवल ते, उन में असां विन कयो। विन करण खां पोइ US गवर्नमेंट मूंखे तव्हां वठी वई सिलिकॉन वैली में कैलिफोर्निया में। पोइ उते अगेन हिकिड़ो मुक़ाबिलो थियो तक़रीबन 30 कंट्रीज़ जे अंदरि, उन में तक़रीबन 130 डिफरेंट स्टार्टअप्स या कंपनी आइडियाज़ हुया। उन में पोइ मां उते विन कयो ऐं टाइटल मिलियो मूंखे द मोस्ट इन्वेस्टेबल स्टार्टअप। पोइ उते मूंखे फंडिंग मिली। फंडिंग मूंखे जंहिं कई अलहमदिल्ला बिंग सिंधी बिंग पाकिस्तानी असां हिकिड़ो एज़ाज़ आहे त मुंहिंजो जेको इन्वेस्टर आहे उहो बिल्कुलु उहो ई इन्वेस्टर आहे जेको टेस्ला, SpaceX, बायदू, हॉटमेल, याहू, ट्विटर जेको उनजो जेको इन्वेस्टर अलहमदिल्ला उन ई मुंहिंजे मथां इन्वेस्ट कयो ऐं तक़रीबन 2019 में हुन पूरी दुनिया मां 255 जे क़रीब डिफरेंट जेके कंपनीज़ हुयूं उनखे सर्च कयो। उन मां सिर्फ़ु उन 5 जे अंदरि जेको उन फंडिंग कई त लकीली हुन में मां बि हिकिड़ो हुअसि। छा आइडिया हुयो तव्हांजो दादा मुर्ज़ा भाउ? थोरो ॿुधाइजो कहिड़ो आइडिया हो जेको तव्हां विन कयो हुते? जी बिंग स्टार्टअप फाउंडर आइडियाज़ जी सिलेक्शन जेकी हूंदी आहे उहा तमामु हिकिड़ी क्रिटिकल प्रोसेस हूंदी आहे। तव्हां आइडिया कहिड़ो था खणो त उन आइडिया में हिकिड़ो स्ट्रेटजी हूंदी आहे वैल्यूएशन स्ट्रेटजी। त तव्हां हिकिड़ी अहिड़ी एरिया खे टारगेट कयो जंहिं एरिया में को कॉम्पिटिटर न हुजे, हिकिड़ी बिल्कुलु अहिड़ी एरिया जे ऐं कोशिशि कयो त हिकिड़ी वॾी डोमेन वारी हुजे, लॉसिस तमामु वॾा हुजनि, नुक़सान उन इंडस्ट्री जा वॾा हुजनि। त पोइ मां सिलेक्ट कयो पोल्ट्री इंडस्ट्री खे। जो पोल्ट्री इंडस्ट्री ग्लोबली तक़रीबन $2.5 ट्रिलियन जी हिकिड़ी मार्केट आहे ग्लोबली, जंहिंमें असां चिकन ऐं एग असां ॿई खाऊं था, तमामु वॾी मार्केट आहे। पर उनजे अंदरि ग्लोबल लेवल ते मसइलो हुयो जो उन में लॉसिस तमामु घणा तमामु घणा लॉसिस आहिनि। छो जो हिकिड़ो अगरि हिकिड़े फ्लॉक में तक़रीबन 30 खां 60,000 जे क़रीब ॿ शेड अंदरि 60,000 हुनजा बर्ड्स थियनि था ऐं बर्ड्स जेके हुनजा बाज़ औक़ात अगरि बीमारी अचे थी त हिकिड़े कलाक 2 कलाकनि में तव्हांजा 30,000 या 60,000 बर्ड जेके सॼा सभु ख़तमु थी वेंदा। त असल में पोल्ट्री जे अंदरि रिएक्टिव अप्रोच ई हिन वक़्तु पूरी दुनिया में रिएक्टिव अप्रोच आहे। मीन्स अगरि 30,000 बर्ड हुनजा ज़ाया थियनि था त फार्मर्स खे रियल टाइम में ख़बर कोन थी पए त मसइलो छा आहे। पोइ हू छा था कनि, पोइ उनजी डिज़ीज़ जी डिटेक्शन लाइ पोइ लेबोरेटरीज़ सैम्पलिंग सभु शइ कनि था। पोइ 2-3 ॾींहंनि खां उनखे रिज़ल्ट ख़बर पए थी यार मसइलो छा हो। असां इनखे रिएक्टिव अप्रोच खे हटाए करे असां प्रोएक्टिव अप्रोच पिया कयूं त बजाए जो जेके रूट काज़िस हुनजा थियनि था डिज़ीज़ या असां रूट काज़िस खे डिफरेंट असांजे जेके पैरामीटर्स आहिनि या डेटा AI जा असांजे कुझु एल्गोरिथम्स आहिनि जेके उनखे पकड़ीनि था त यार एक्चुअली हीउ मसइलो थिए पियो ऐं कलाक ॾेढ में ही प्रॉब्लम क्रिएट थी सघे थो। त असां उनखे अर्ली डिटेक्ट था कयूं ऐं डिटेक्ट करण खां पोइ असां फार्मर्स खे जेको नोटिफिकेशन जे थ्रू असां ॿुधायूं त तोखे हीउ मसइलो आहे, हिनखे पहिरीं जेको हुनखे मिटिगेट करे छॾ ताकी तुंहिंजो लॉसिस बची वञे। अच्छा, हाणे असां वटि जेको ही हाइब्रिड कॉन्सेप्ट आहे, छा तव्हांजो इन में ई अचे थो ज़ुमरे में? बिल्कुलु ॿई शयूं थी सघनि थियूं। छो जो हिन वक़्तु जेको कंट्रोल शेड जे अंदरि जेको सिस्टम हिकिड़ो ओपन शेड हूंदो आहे, सेमी कंट्रोल हूंदो आहे, कंट्रोल शेड हूंदो आहे। त असांजो टारगेट जेको आहे असां कोशिशि कयूं पिया त असां कंट्रोल शेड जेको बज़ार ते जेको एडवांस टेक्नोलॉजी असांजो इन खां थोरो मथे वारो प्रोसेस आहे। छो जो कंट्रोल शेड बि हक़ीक़त में कंट्रोल शेड फुली कंट्रोल न आहे, इहो सेमी कंट्रोल्ड आहे। पर असांजो जेको अप्रोच अची पियो जीअं 100% ऑटोमेशन ऐं हुनजे अंदरि AI रिमोट कंट्रोलिंग नोटिफिकेशन सेटअप, त इन खां एडवांस सिस्टम असां। अच्छा, हींअर जीअं असांखे स्क्रीन ते असांजा खोड़ असांजा घर भाती ॾिसनि था, उन्हनि जो या त सिधो सो कारोबार पोल्ट्री जे बिज़नेस सां आहे या उनजे वेझनि जो आहे या कंहिं न कंहिं तरीक़े सां उनजी लह विचड़ आहे। असां वटि जेके ॻोठनि में या हिते ख़ासि तौर ते तव्हां सुपर हाईवे सां तव्हां वेंदा हूंदा त तव्हां लेफ्ट राइट ते ॾिसंदा हूंदव त शेड्स लॻल हूंदा आहिनि जंहिंमें मतिलबु, पर मूं ॿुधो आहे त जेके हीअ तव्हांजा हाइब्रिड शेड्स आहिनि या कंट्रोल्ड शेड आहिनि, इहे आहिनि त ॾाढा ज़बरदस्त, पर इन में इन्वेस्टमेंट तमामु घणी थी घुरिजे। तव्हांजो छा ख़्यालु आहे अली मुर्ज़ा?
एग्जैक्टली दादा, बिल्कुलु तव्हां सही ॻाल्हि कई। जो पोल्ट्री इंडस्ट्री, अगरि तव्हां पाकिस्तान जी पोल्ट्री इंडस्ट्री ते नज़र विझंदो, बल्कि ग्लोबली जेके असांजा अंडर डेवलपिंग कंट्रीज़ आहिनि ग्लोबली, उन्हनि में पोल्ट्री इंडस्ट्री जेको कारोबार न, उहो तक़रीबन तव्हांखे 8 या 10 वॾा प्लेयर हूंदा, उन्हनि वटि तव्हां नज़र ईंदो। पाकिस्तान सेम कंडीशन आहे। 75% पाकिस्तान जी जेकी पोल्ट्री आहे उहा 8 खां 10 वॾा प्लेयर्स आहिनि जे वटि, जेके उहो होल्ड था कनि। छो उनजो रीज़न इहो आहे त हुन में इन्वेस्टमेंट तमामु घणी ज़रूरत आहे। जेको नंढो फार्मर आहे 2 शेड 4 शेड, उहो हमेशह रिस्क जे मथां आहे। छो जो पोल्ट्री इंडस्ट्री हिट एंड ट्राई बेस्ड आहे। ऐं असां वटि बदकिस्मती सां असां वटि प्राइस कंट्रोलिंग जेको वॾो फुक़दान आहे, प्लस असां सभु जेको डिमांड एंड सप्लाई जी का बि असां विज़िबिलिटी न आहे। त तव्हां रिसेंटली ॾिठो त कराची जे अंदरि 550 रुपए केजी हले वियो, ऐं कंहिं वक़्तु उहा ई मुर्गी तव्हांजी 200 रुपया थी हले। त फार्मर स्टेबल न आहे। हाणे इन्वेस्टमेंट जी त ज़रूरत आहे, बिल्कुलु ज़रूरत आहे, पर इन में हिन वक़्तु जेकी पोल्ट्री इंडस्ट्री आहे न, उहा नंढे फार्मर लाइ तमामु जेकी न ॾुखी कंडीशन आहे। ऐं रीज़न इहो आहे, तव्हां ॾिसो त खोड़ सारा फार्मर था कुझु साल लाइ पंहिंजो ट्राई कंदा आहिनि, हिकिड़ो 2 धक लॻो, अगरि हिकिड़ो बि लॉस फ्लाक में थियो, साल में हिकिड़ो फ्लाक ज़ाया थियो त उहो वीचारो बैक थी वेंदो। उनजो अली मुर्तज़ा साहब, इहो ॿुधायो कि जेका फीड ॾेई पोल्ट्री खे जेका फीड प्रोवाइड कंदा आहियूं, उहो बि तव्हां फीड प्रोवाइड कंदा आहियो या छा हिनजो आहे? ऐं सभु मूं ॿुधो आहे कि सभु स्टैंडर्ड फीड, ऐं उन सां जेके हेल्थ जा काफ़ी इशूज़ थियनि पिया माण्हुनि खे, उन जी बि तव्हां अवेयरनेस ॾियो था या तव्हां प्रोवाइड कयो था या छा आहे भला? बिल्कुलु अरे, पोल्ट्री इंडस्ट्री जेकी आहे उहा बज़ाति ख़ुदि में खोड़ सारी मिसकंसेप्शंस मौजूदु आहिनि तव्हांजी रिगार्डिंग एंटीबायोटिक्स, तव्हांजी जेके IGPs या तव्हांजी फीड जे अंदरि जेके इंग्रीडियंट्स यूज़ हूंदा आहिनि। बिल्कुुलु इहो प्रॉब्लम आहे। असां वटि बदकिस्मती सां को चेक एंड बैलेंस कोन्हे, का बि असां वटि स्टैंडर्ड्स, क्वालिटी स्टैंडर्ड्स, कंट्रोलिंग मैकेनिज़म पाकिस्तान में न आहे। ठीकु आहे, त उन हवाले सां असां छा पिया कयूं? छो जो पोल्ट्री इंडस्ट्री अगरि ॾिसूं, असां वटि असांजी टेबल ते हिकिड़ो या त अंडो थो अचे या असां वटि जेको मुर्गी थी अचे, पर इन जे पोयां हिकिड़ो पूरो प्रोसेस आहे। उन प्रोसेस में उनजा हिकिड़ा ग्रैंड पेरेंट्स हूंदा आहिनि, पोइ उनजो पेरेंटल स्टॉक हूंदो आहे, पोइ हैचरीज़ इन्वॉल्व थींदियूं आहिनि, पोइ उनजा लेयर जा फार्म आहिनि, पोइ ब्रॉयलर जा फार्म, हिकिड़ो पूरो कंट्री हिकिड़ो सेगमेंट्स आहिनि। असां पोल्ट्रा जे अंदरि छा था कयूं? असां उनखे 360 विज़िबिलिटी था ॾियूं। तव्हांजा GPs खां वठी तव्हांजे एंड लेवल ते हिकिड़ो कॉन्सेप्ट थो थिए ग्लोबल लेवल ते, फार्म टू फोर्क। यानी कि फार्म खां वठी मुंहिंजो फोर्क, मुंहिंजे प्लेट ताईं जेको मुंहिंजो एग या चिकन पहुतो आहे, उहो बेसिकली कीअं पहुतो आहे, उनजी ग्रोथ कीअं थी, उन जूं डिज़ीज़ कहिड़ियूं रहियूं साल ॾेढ पोयां, अगरि असां उनजे पेरेंट्स ते हलिया वञूं, उनजो पूरो इन्वायरमेंट कीअं रहियो, असां वटि पहुतो आहे टेबल ते त उहो किथां पहुतो आहे, कीअं पहुतो आहे, उहा पूरी कंप्लीट ट्रेसेबिलिटी वारो जेको पार्ट आहे, असां अल्हम्दुलिल्लाह दावा सां चऊं था त दुनिया में आहिनि। छो जो ॿियूं बसि न कुझु कॉम्पिटिटर्स आहिनि जेके इज़राइल में कमु कनि पिया, जेके UK में कमु कनि पिया, पर उहे इहो दावा कोन था कनि। ऐं असां कंप्लीटली उनखे हींअर अचीव करण जी कंडीशन में पहुता आहियूं त असां पूरी दुनिया में फार्म टू फोर्क जो कॉन्सेप्ट खणी अचूं। इवन अगरि तव्हां बिलगेट अगरि जे टेबल ते हिकिड़ो अंडो पियो आहे या उन अगरि मुर्गी पई आहे, उहो दावा नथो करे सघे, छो जो मैकेनिज़म कोन्हे। असां तक़रीबन 2-2.5 साल जेके असांखे फंडिंग खां पोइ जेके असां एफर्ट्स कई आहिनि, असां एक्ज़ैक्टली फार्म टू फोर्क जे मथां कॉन्सेप्ट हिकिड़ो आंदो आहे त असां कंज़्यूमर खे ॿुधायूं। कंज़्यूमर जस्ट हिकिड़ो QR कोड, अगरि असां सेब्रोसो जो हिकिड़ो पैकेट पहुचे थो अमूट या अमूट कैनन जो अगरि को पैकेट पहुचे थो, जस्ट उनखे मां QR कोड जो थ्रू मां स्कैन कयां, ऐं स्कैन करण खां मूंखे उनखे 1.5 साल जी पूरी हिस्ट्री मुंहिंजी रिपोर्ट अची वञे त हीउ किथे थियो, हिन कहिड़ियूं कहिड़ियूं डिज़ीज़ जेको फेस कयूं आहिनि, हिन मुर्गीअ या हिन जे पेरेंट्स, उनजो इन्वायरमेंट कीअं हो, हुननि कहिड़ियूं कहिड़ियूं एंटीबायोटिक्स यूज़ कयूं, सॼो सिस्टम कंप्लीट ट्रेसेबिलिटी वारो कॉन्सेप्ट जेको आहे इहो अचणु खपे। त उन ते तव्हां कमु करे चुका आहियो अली मुर्तज़ा, उनजी ट्रेसिंग ते या उनजे PR ते? जी अदा, बिल्कुलु अल्हम्दुलिल्लाह। मुंहिंजी ही जेको असां तक़रीबन गुज़िरियल 4-5 महीननि खां वठी असां पंहिंजो उनखे कमर्शियल एक्सपर्ट सां कयो। आम माण्हू ताईं उनजा फ़ाइदा पहुता आहिनि? अगरि आम माण्हू ताईं अगरि मुंहिंजे बिज़नेस मॉडल ॾिठो वञे त असांखे B2B में टारगेट कयो पहिरीं। फर्स्ट ऑप्शन असांजो B2B आहे। त असां पहिरीं फार्मर्स खे जेको न इनखे कयूं। फार्मर्स जेसीं ताईं हिकिड़ो सिधे लाइन ते न ईंदो न, छो जो हुनजो लॉसिस घणा फ्लक्चुएशन छो थी थिए। हिकिड़े फार्मर जे अगरि 30,000 बर्ड आहिनि, हुनखे पोयां 2 फ्लाकनि में अगरि लॉस थियो आहे त ऑब्वियसली हू कोशिशि कंदो त मां पंहिंजी कॉस्ट वधायां। उहो कॉस्ट जेको आहे उहा डायरेक्टली इम्पैक्ट थी करे तव्हांजे कंज़्यूमर लेवल ते। त पोयां लॉसिस अगरि तव्हां फार्मर जा घटि था करे छो त ऑब्वियसली हू पंहिंजी कॉस्ट घटाईंदा। जॾहिं कॉस्ट घटंदी तव्हां जो जेको कंज़्यूमर लेवल ते जेको एक्सेसिबिलिटी आहे फूड जी, उहा तव्हांजी ईज़ी थी वेंदी। त B2B खां पोइ असांजो टारगेट आहे B2C में, जेको मां तव्हांखे फार्म टू फोर्क जी ट्रेसेबिलिटी वारी ॻाल्हि कई। त उन में अगेन असांखे पाकिस्तान में त एतिरो हू नथो मिले, हिकिड़ो रेस्पॉन्स कोन्हे, छो जो हिकिड़ो अजीब सिस्टम आहे हिते। पर ॿाहिरि इन जी तमामु घणी वर्थ आहे। रिसेंटली मूंखे हींअर ऑफर आहे, मां मे बी नेक्स्ट 2-3 वीक्स में मुंहिंजो विज़िट आहे। पाकिस्तान जे कहिड़े सूबनि में इन जो एक्सपोर्ट थिए थी? सिंध में वधीक थिए थी, पंजाब वारा वधीक एक्सपोर्ट थिए थी, कहिड़े प्रोविंस में वधीक एक्सपोर्ट जो आहे? अदी पाकिस्तान जी पोल्ट्री 75% जेकी आहे जस्ट पंजाब में आहे। 75%। अच्छा, 75%।
बाक़ी 50% में असां आहियूं, असां में माना पूरा ॿई टई सूबा था अचनि। उन में कराची खे तव्हां 5 खां 8% चई सघो था जो कराची जी मार्केट तमामु घणी आहे। उन में असांजो जेको ठटो आहे, घारो आहे, ऐं असांजो जेको टंडो एरिया आहे, टंडो जाम आहे, इन साइड ते जेकी असांजा फार्मर्स आहिनि, या होॾां हब साइड ॾे आहे, लिथल बेला, इन साइड ॾे कुझु जेके असांजा कुझु फार्म्स आहिनि, पर मोस्टली फार्म्स जेके आहिनि असांजी एक्सपोर्ट, असांजी क्वालिटी तमामु वीक आहे। जस्ट बिकॉज असां को चेक एंड बैलेंस कोन्हे को। तव्हां अंदाज़ो कयो त सऊदीआ जेको आहे उहो 4th लार्जेस्ट आहे तव्हांजो चिकन ऐं जेको आहे एग जी कंज़प्शन जे अंदरि, पर सऊदीआ जी इंपोर्ट करे थो, मोस्टली इंपोर्ट करे थो सऊदी अरब त। हा, उनजी तक़रीबन जेकी ईअं सम्झो त 80 to 90% जेकी इंपोर्ट आहे उहा त सिर्फ़ु ब्राज़ील में आहे। ब्राज़ील दुनिया जो ॿियो कोन आहे, ऐं असां हुनजे नियर बाय में रही करे असां कोन था ॾियूं, छो जो असांजे फार्मर्स उन शयुनि ते सोचियो ई कोन्हे अञा। हा, थोड़ा घणा फार्मर अगरि सेब्रोसो आहे के इन्हनि जो पंहिंजो कुझु सिस्टम आहे ॿाहिरि जेको 2-3 कंट्रीज़ में जेको कमु करे थो, बाक़ी नॉर्मली फार्मर्स जेको तमामु घटि पिया सोचे। या असां वटि थींदो एक्सपोर्ट थींदी आहे अफ़गानिस्तान जे अंदरि, रीज़न इहो आहे अफ़गानिस्तान में को चेक एंड बैलेंस न आहे। अच्छा, हाणे असांखे इहो ॿुधायो जेको असांजो नंढो फार्मर आहे जेको हींअर असांखे स्क्रीन ते ॾिसे थो, जेके काफ़ी अरसे खां सालनि खां यार मां पंहिंजो फार्म ठाहियां, चिकन फार्म ठाहियां, उन जे लाइ कंट्रोल्ड शेड जे लाइ केतिरी इन्वेस्टमेंट खपे, एरिया केतिरो खपे, ऐं केतिरे अरसे में हू डेवलप करे सघे थो? त कंट्रोल शेड नॉर्मली जेकी एरिया रिक्वायर्ड आहे न, उहा एरिया डिपेंड थी करे तव्हां केतिरी कैपेसिटी था रखो बर्ड जी। नॉर्मली 25,000 खां 25,000 खां 35,000 या 50,000 या 40,000 थी बर्ड जेकॾहिं हिकिड़े शेड में जेके उहो रखिया वेंदा आहिनि। ऐं उनजी जेकी एरिया आहे उहा तक़रीबन 400 फीट खां वठी 400 बाय 60, 400 बाय 50 या 450 बाय 50, इन हिसाब सां जेके फिट जेके आहिनि उहे रखिया वेंदा। ऐं इन जी जेकी कॉस्ट अचे थी उहा तक़रीबन 1.5 करोड़ खां 2 करोड़ जे अंदरि थी अचे कंट्रोल शेड जी हिकिड़े कंट्रोल शेड जेकी जस्ट जेकी इनिशियल इन्वेस्टमेंट आहे, छो जो हुन में उनजी पूरी कंस्ट्रक्शन आहे। कंस्ट्रक्शन सां गॾु हुनजा इक्विपमेंट्स आहिनि, फैन्स आहिनि, ह्यूमिडिफायर्स आहिनि, वाटर लेटर्स आहिनि, हुनजा जेके आहिनि पंहिंजो फीड जेको साइलोज़ आहिनि, त इंटरनली काफ़ी सेटअप आहे जेको आहे। वरी अगरि अगेन असां अगरि जो इन्वेस्टमेंट अगेंस्ट ROI रिटर्न ऑफ इन्वेस्टमेंट ते अगरि असां सोचूं त ज़ाहिर ॻाल्हि आहे इन थोरी इन्वेस्टमेंट खां पोइ फ़ाइदो घणो आहे। हिते काफ़ी सारी डिज़ीज़ कंट्रोल आहे, तव्हांजो को काफ़ी हिकिड़ो सुठो मैकेनिज़म आहे जेको तव्हां नॉर्मली ओपन शेड में। अच्छा, असां वटि 2 वॾा चैलेंजिस आहिनि। हिकिड़ो वेदर आहे, गर्मी आहे तमामु घणी हाणे ईंदी, मतिलबु मई खां स्टार्ट थी वेंदी सख़्तु गर्मी वेंदे सेप्टेंबर ताईं। ॿियो असां वटि इलेक्ट्रिसिटी जो न हुजणु आहे। इन्हनि ॿिन्ही प्रॉब्लम खे नज़र में रखंदे इन्वेस्टमेंट कजे? अदा बिल्कुलु करे सघे थी। असां वटि वेदर सां गॾु वेदर में असांजो जेको ठटो वारी पटी आहे, ठटो आहे असांजो वॾा पंहिंजो घारो, ठटो, चावल, घारो, इवन हब साइड ॾे बदी में वेदर में जेको बिल्कुलु इन में जेको मोस्टली प्रॉब्लम उहो असांजो ह्यूमिडिटी जो आहे, छो जो ह्यूमिडिटी समुंड जे करे ह्यूमिडिटी तमामु घणी डिस्टर्ब थींदी आहे ऐं उनजी मैनेजमेंट तमामु ॾुखी थींदी आहे। त नॉर्मली हिते फार्मर्स आहिनि, फार्मर्स असांजे पंहिंजा सिंध जे अंदरि बि काफ़ी सारा फार्मर्स आहिनि जेके इनखे कंट्रोल कनि था। ऐं पोइ नॉर्मली कुझु अहिड़ा असां कुझु शेयर्स असां ॾिसूं पिया जंहिंमें उहो 100% हू जनरेटर हलाईंदा, उते इलेक्ट्रिसिटी जी ज़रूरत कोन्हे, छो जो हुते इलेक्ट्रिसिटी न आहे त पोइ छा था कनि 100% सॼो साल हुनजो तक़रीबन 35 ॾींहंनि जो अगरि असां बिल ॾिसूं त हुनजो तक़रीबन 14 खां 15 लख सिर्फ़ु उनजो जनरेटर जो बिल हूंदो आहे। त अफोर्ड करे था वञनि, उनजो प्रॉफिट पोइ एतिरो थिए थो जो उहो मार्जिन उहो पंहिंजो क्लियर कयो था वञनि। ॿई शयूं आहिनि। इवन हा, न त कुझु माण्हू इहो प्रिफर कंदा आहिनि त तव्हां हुन जॻह ते कयो जितां इलेक्ट्रिसिटी मौजूदु। वरी महिरबानी अदा अली मुर्तज़ा, वरी महिरबानी, तव्हां ॾाढी इंफॉर्मेटिव ॻाल्हियूं असांखे ॿुधायूं ऐं असां वटि पाबंदी वक़्त जी। वरी महिरबानी नसीम साहिबा तव्हांजी, तव्हांजा ज़बरदस्त डिश ठाही। महिरबानी तव्हां आया माण्हुनि खे इंफॉर्मेशन ॿुधाई। इंशाल्लाह नाज़रीन, पोइ सुभाणे वरी मुलाक़ात थींदी पंहिंजी मॉर्निंग में, सुबुह जो 9 खां 11 बजे ताईं। अल्लाह हाफ़िज़।